اسلام عليڪم گڊ مارننگ ۽ صبح بخير ناظرين پنهنجي مارننگ ۾ توهان سڀني کي welcome ڪيون ٿا اميد آهي توهان سڀ ٺيڪ ٺاڪ هوندا خيريت سان هوندا مان آهيان انصر شاهه توهان آهيو. مان آهيان سجاد سهاڳ اسلام عليڪم ۽ very good morning happy happy ٺيڪ ٺاڪ مزي ۾ ۽ 24 ڪلاڪ ائين گذري ويندا آهن جڏهن خاص طور تي انٽرو هلندو آهي ته سچ پڇو ته مان ائين اک ڇنڀندو آهيان ته مونکي ائين لڳندو آهي ڏينهن ويو ڪلهه ئي ته صبح صبح جو اها ساڳي گڊ مارننگ اسلام عليڪم ڪئي سين اڄ وري ته زندگي ڪيئن گذري پئي. الله ڪري ٻاجهه ٿئي توهان تي اسان تي سڀن تي جيڪي جيڪي ڏسن ٿا اتي اتي رب رحم ڪري ۽ جيڪي نه به ڏسن ٿا ۽ پوري ڪائنات تي عالم انسانيت تي الله سائين رحم ڪري ٻاجهه ڪري ۽ اهي ئي دعائون اسان جون صبح ساڻ سڀني جي لاء هجن ته شل رب پاڪ اهي مقصد پورا ڪري جنهن جي جنهن جي آس اندر ۾ ڪئي سالن کان آهي ته الله سائين منهنجو فلاڻو ڪم ٿئي سو الله ڪندو تهان جو فلاڻو ۽ اسان جو به فلاڻو ڪم ٿيندو. آمين. خوش هجو آباد هجو. تهان ڪيئن آهيو؟ مان بلڪل ٺيڪ ٺاڪ. هيپي هيپي. بلڪل هيپي هيپي فل هيپي. مزي ۾. الحمدلله. ماشاءالله پنهنجي خرچ تي. بس پنهنجي پراين ٻنهي جي خرچ تي. ۽ جيئن توهان ٻڌايو پئي اڄ جيڪو آهي انٽرنيشنل پيس ڊي آهي ته پو پاڻ ۾ ٿورو پيس هئڻ گهرجي پاڻ ٻنهي ۾. گهر ۾ به پيس هجڻ کپي ۽ جنهن جاء تي ماڻهو ڪم ڪري اتي به امن امان هجي، پاڙي اوڙي ۾ به پيس هجي، دوستن ۾ به. ۽ اسپيشلي اڄ جو ڏينهن جيڪو آهي اهو پيس ڊي آهي ته اڄ جي ڏينهن پيسفل رهجو، هونئن رهو يا نه رهو پر اڄ ڏينهن خاص جيڪو آهي توهان کي آئون سدائين پيسفل رهندو آهيان، ناهيان رهندو آئون پيسفل هوندو آهيان. ٺيڪ آهي ماڻهو پاڻ ٺيڪ آهي توهان چئو ٿا مان پيسفل رهندو آهيان پر ٻيا ڪجهه اهڙا ماڻهو هوندا آهن جيڪي پيسفل رهڻ نه ڏيندا آهن. ها نه زبردستي جيڪو آهي نه توهان کي جيڪو آهي نه هو ڇيڙيندا آهن ڪي جيڪو ماڻهو آلريڊي پيسفل آهي ان کي به ٿورو ڊسٽرب ڪجي. ها اهڙن ماڻهن کي وري اسان چوندا آهيون الله ڏسيو ٿو سو خوش هجو ۽ ادي نسيم به اچي وئي آهي اسان وٽ پنهنجي اسپيشل ريسپي سان ادي اسلام عليڪم. گڊ مارننگ. ادي ڪهڙي حال ۾ تساڏي. ادا خوش تسان ٻڌايو ڪيئن. ڏاڍي ڏينهن کان اسان سرائيڪي ڪونهي ڳالهائي ڪيون اڄ ماڻهو پڇن پئي ميکان رستي تي آکي ادي نسيم سرائيڪي وسر گئيس ڪي. مين ڪا ميڪون خبر ڪونهي ڪا. نه نه سرائيڪي ڪيئن وسرسي. الائي مدر ٽنگ هي. ۽ فادر ٽنگ ڪهڙي هي. فادر به اهو مدر هڪڙي ئي خاندان تون الڳ الڳ نه آهيون. ۽ ان صاحب سرائيڪي ڳالهائي ويندي پئي هي. بس مان ٿورو سکان پئي توهان کي ٻڌي ٻڌي پر اڃا تائين ڪيترا مهينا ٿي ويا آهن 4 5 6 مهينا ٿي ويا آهن اڃا تائين مون هڪڙو سينٽينس به ياد مطلب ڪونه ٿيو آهي مون کي سرائيڪي جو. توهان ايترو چئي سگهو ٿا نه بس. ميڪون سرائيڪي آندي اي. اوڪي ميڪون سرائيڪي آئيندي اي نه آئيندي نه ميڪون سرائيڪي آندي اي آندي اي. بلڪل اهو اونئن ئي ٿي ويو منهنجو ننڍڙو آهي اهو انگلش ڳالهائيندو آهي اردو بلڪل ئي ان کي نٿي اچي سنڌي ته بلڪل ئي مطلب سمجهي سگهي ٿو پر هو چوندو آهي شاپ تي ويندو آهي نه پوء چوندو آهي ڪي آئون آئون ڳالهائڻ ٿو چاهيان اردو مون کي ٻڌايو اردو جو سينٽينس ڪي ماسڪ وٺڻ وياسين يا ڪو ٽواء وٺڻ وياسين ته مون کي پڇندو آهي ڪي ان کي اردو ۾ ڇا چئبو آهي هو ائين ئي ڳالهائيندو آهي جيئن مان سرائيڪي مون ڳالهائي آهي نه. اصل سرائيڪي منهنجو منهنجي دوست آهي هن جو پٽ آهي هو سنڌي آهي هن کي سنڌي ڳالهائيندو هن ڪڏهن نه ٻڌي ته چيس ٿو ڪن ۾ امي هي چائنيز ڳالهائن ٿا چيس ٿو نه سرائيڪي ڳالهائن ٿا چئي هي چائنيز ڳالهائن ٿا امي هن کي ٻڌايو. جيئن ميڏا ننڍڙا شروع شروع چ گيا آمريڪا سو اتان مونکي وائس ميسيج موڪليس ۽ صفا نه آندي هيس انگلش ته ميڪو آکي بابا اتي انگلش پي ڳالهائيندن ميڪو لڳدا پي پشتو پي ڳالهائين. ائين اسان کي جيئن جيپنيز چائنيز ڪيئن لڳندي آهي ڪيڏي مشڪل لڳندي آهي ڪيڏي ڊفيڪلٽ لڳندي آهي ڏکي لڳندي آهي ۽ جيڪو آهي ماڻهو سمجهه ۾ به ڪونه ايندي. توهان جي ڳالهه وانگر آئون جڏهن مون کي ياد آ آئون هڪڙو دفعو ويس پيو اتي آمريڪن اسٽيٽ ۾ هجان آئون پنهنجي ننڍڙي کي وٺي ويم هڪڙو ننڍڙو پويان انگريز ڀڄندو آيو ڀڄندو آيو. هن کي چيائين احمد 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 ته مان بيٺس چيائين هي احمد آو کيڏون آو کيڏون مان ايڏو کليس مان چيو هي ته انگريزي ڪونه سکيو موڪليومانس ٻه ٽي لفظ سکي ٿو هو سرائيڪي پيو ڳالهائي هن ٻه ٽي شيون سرائيڪي جيڪي پاڙي جا ٻار ها انهن کي خبر ئي ٿي ننڍڙو نٿو ڳالهائي سگهي هنن سکي ورتي ته هن کي ڇا چئبو پلي کي ليٽس پلي يا هن چيا احمد آو کيڏون مان چيو بابا هاڻي احمد آو کيڏون. اڄ ڇا پيا ٺاهيو؟ چڪن جلفريزي سائوٿ ايشين جي آ. اڇا مون اهو ئي پڇيو هو توهان کان مون چيو ڪهڙي ملڪ جي ڊش آهي اڄ. جلفريزي ادي دنيا ۾ جٿي ڪٿي پچائيندا آهن. نه هر طريقو الڳ هوندو نه گهڻو ڪندا آهن جيئن بنگلاديش انڊين. پاڪستان ها اسپائسي ٺاهيندا هوندا ان ۾ پنهنجا مصالحا جيڪي هوندا آهن ايشين مصالحا جيڪي آهن ان ۾ ته هاڻي ان ۾ مصالحا پوندا جيڪي ته. توهان کي برداشت ڪرڻو نه ٿورا هي مسا ادي اسان کي ڊاڪٽر جهليو آ. اڄ مون ڪڪڙ گهٽ آهي ته مصالحو ٿورو وڌيڪ وجهجو. اڄ ڪڪڙ گهٽ آ اڄ ڪڪڙ ۾ مصالحو وڌيڪ آ. ها مصالحو وڌيڪ ڪجو. ڇا آهي ادي توهان شيئر ڪيو. پنهنجي ڪچن ۾ سڀني کي ڏسڻ وارن کي السلام عليڪم اڄ پنهنجي ڪچن ۾ جيڪا ريسيپي آهي سائوٿ ايشين جي آهي ته ان ۾ آهي چڪن جلفريزي چڪن جلفريزي ۾ جيڪي اسان انگريڊينٽ ايڊ ڪنداسين اهو مان توهان کي ٻڌايان ٿي ۽ ريسيپي جيڪو اسان پچائينداسين اهو به مان توهان کي ٻڌايان پئي پهريون آهي چڪن چڪن کي اسان ڪٽنگ ڪنداسين ڪٽ ڪري پوء ڪيوبس ڪٽنگ جولين ڪٽنگ جهڙي به طريقي سان ڪٽنگ ڪريو ان کي ڪٽنگ ڪري پوء اسان ان کي ڪنداسين ميرينيٽ ميرينيڊ ۾ ڪارا مرچ وجهنداسين هڪڙو ٽيبل اسپون، ڳاڙها مرچ ٽيبل اسپون وجهنداسين، لوڻ وجهنداسين حسب ذائقه جيترو ان ۾ آهي اهو وجهنداسين، ان کان بعد ۾ هلدي هيڊ هيڊ وجهنداسين، سڪا ڌاڻا پيسيل اهو هڪڙو چمچو وجهنداسين، ٿوم ادرڪ جو پيسٽ وجهنداسين اهي هڪڙو هڪڙو چمچ، ان کان بعد ۾ پوء اسان ان کي بلڪل ميرينيٽ ڪري ٽين منٽ يا ففٽين منٽ رکي سگهون ٿا يا ٽائيم هجي وڌيڪ ته وڌيڪ به توهان رکي سگهو ٿا رات جو ميرينيٽ ڪري پوء هن کان بعد ۾ اسان وٽ سبزي آ جيڪا سبزين ۾ آهي شملا مرچ بصر ڳاڙهو بصر جيڪو پاڻ يوز ڪندا آهيون اهو هن ۾ اهو ساوا بصر نه انهن کي ڪٽنگ ڪري ڪيوبس ڪٽنگ ڪري پوء ان کان بعد ۾ اسان پچائينداسين ميرينيٽ جيڪا اسان جي چڪن ٿيل آ اها ان ۾ آئل وجهي ٿورو پوء ان ۾ ان کي ٿورو پچائينداسين پوء ان ساسز جيڪي آهن اسان جا chilli sauce table spoon soya sauce table spoon ketchup اهو وجهي اسان ان کي پچائينداسين ان کان بعد ۾ اسان جيڪا سبزي آهي سبزي کي توهان پهرين ان ۾ ٿورو پچائي به سگهو ٿا ٽيسٽ ڏيڻ جي لاء اگر نه پچايو ان ۾ پين ۾ ٿورو ته ان کان بعد ۾ توهان ان ۾ ايڊ ڪري سگهو ٿا پوء اسان وجهنداسين پاڻي اسٽوڪ هوندو آهي ان جو چڪن اسٽوڪ چڪن اسٽوڪ جو پاڻي وجهي پوء ڪارن فلور کي هڪڙو يا ٻه چمچ مڪس ڪري اهو اسان ان ۾ ايڊ ڪنداسين ايڊ ڪرڻ کان بعد ۾ اسان جي چڪن جلفريزي ريڊي. ريڊي اسٽيڊي گو يعني ڪي کائي ڇڏيو. اسٽيڊي گو. اڇا صحيح اڇا توهان جيڪو اهي الاهي ساريون ڀاڄيون وجهو ٿا ڪڏهن شملا مرچ به وجهو ٿا گجر به وجهو ٿا مختلف گوبي وجهو ٿا ڪڏهن توهان ڪريلا پچايا هئا وري توريون پچايو ٿا ڪدو پچايو ٿا ته انهن ڀاڄين سان مختلف اسڪن جا ٽريٽمينٽس به ٿين ٿا نه جي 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 گهر ۾ جيڪو توهان چوندا آهيو نه پٽاٽو ڀاڄيون به هڻي ڇڏيو ٽماٽو هڻي ڇڏيو ٽماٽو هڻي ڇڏيو اهي فائديمند هوندا آهن پٽاٽا ٽماٽا جيڪو به توهان جو جيڪو ڪچن آهي ان ۾ به ڪا اهڙي ڪا ٽپ توهان ٻڌائيندا شيئر ڪندا جيڪا توهان کي خبر هجي اسپيشلي هاڻي جيڪا ڊرائي اسڪن شروع ٿيندي جيڪو ويدر جيڪو الاهي ڊرائي ٿيڻ وارو آهي بلڪه توهان جو ته روز هوندو آهي ته سجاد کي به فائدو ٿيندو. ڊرائي اسڪن ۾ اهو آهي ته بادام آهن ست اٺ بادام جيڪي آهن اهو وٺي توهان گرم گرم ڪري پاڻي ۾ ان کي جو کلون جيڪي آهن لاهي ڇڏيو ان کان بعد گلاب جيڪو پاڻي آهي مطلب ملي ويندو آهي روز واٽر روز واٽر هوندو آهي ته اهو ان ۾ مڪس ڪري توهان گرائنڊ ڪري ڇڏيو ان کان ايلوويرا گهر ۾ هجي يا ٻاهريان وٺي ڇڏيو اهو مڪس ڪري هن ۾ وجهي پوء ڪوڪونٽ آئل آهي رڳو. اڇا يعني ڪي بادام ۾ روز واٽر سان ان کي. روز واٽر ۾ گرائنڊ ڪريو. گرائنڊ ڪري ۽ پوء وري ايلوويرا وجهو مڪس ڪيو. ايلوويرا گهر ۾ آهي ته پوء هن کي توهان ڪٽنگ ڪري جيڪو هي هيڏا هيڏا سان هاڻي ته هر گهر ۾ ايلوويرا آهي. کائڻو آهي يا لڳائڻو آهي؟ لڳائڻو آهي. لڳائڻو آهي جو ڊرائي اسڪن جي ڪري کائي به سگهو ٿا سڀ شيون کائڻ واريون آهن. ايلوويرا کائيندا ته خبر پوندي توهان کي هيڏي ڪڙو هوندو آهي. ها. پوء ٺيڪ آهي ان ۾ ڪوڪونٽ آئل مڪس ڪري ۽ پوء توهان ٻه چمچ جتي توهان کي ڊرائنس فيل ٿئي ٿي توهان اتي هڻي ڇڏيو. ها معنيٰ ڪنهن جار ۾ ٺاهي رکي ڇڏيو ته توهان کي جنهن ٽائيم يا ته گهڻو ڪريو ته ماڻهو رات جو فري هوندو آهي ته رات جو لڳائي ڇڏي ته اسڪن ۾ ڊرائي اسڪن ختم ٿي ويندي. فري ڪٿي هوندو آهي ادي؟ جي. فري ڪونه هوندو آهي رات جو ماڻهو جيئن ٿڪو ٽٽو رهندو آهي نه پوء پهريان ڳوليندو موبائل نه ويٺو هوندو موبائل ڏسي ڪري اپڊيٽ ڪري ڪجهه ميسيج ڊاهڻا هوندا ڪجهه لکڻا هوندا ڪجهه سائلينٽ تي لڳائڻو هوندو ڪجهه اپ ٽو ڊيٽ صبح جو جيئن نه ته مان اک لڳندي پهريون هٿ موبائل ۾ سوچيو ڪا فون ته ڪونه آئي ڪو ميسيج ته ڪونه آيو ضرور. نه هاڻي ڏسو توهان کي اسڪن جو ته خيال رکڻ لازمي آهي نه. سٺي ڳالهه آهي. ريميڊي ملي وئي آهي هڪڙو منٽ بيهو نه منهنجي ڳالهه ته پوري ڪرڻ ڏيو مون کي ائين نه ڪيو اڄ انٽرنيشنل پيس ڊي آهي ته مون اهو پئي چيو ڪي هاڻي توهان اهو جيڪا ريميڊي آهي اها ٻڌي. هاڻي اسان سڀني لاء ٺاهي اچجو سڀاڻي. اڇا مون کي ٺاهڻي آهي. جي توهان جي هڪڙو لاء وڏو جار وٺو. جي هڪڙو پاء پورو هن جو وٺي اچو بادام جا. جي. پوء هن ۾ ڪير پڇي ڇا ٿو ڪرين ته مان چوانس ٿو منهنجي پنهنجي پوري ٽيم جي لاء ڪريم ٿو ٺاهيان. خشڪي کان بچائڻ. ٻيو ڪو ڪم ناهي مون کي هاڻي وتان مان آيو ايلوويرا گڏ رات جو 2 بجي تائين توهان جاڳو ٿا هاڻي اسان لاء اگر اها ٺاهي کڻي ايندا ته ڇا ٿيندو؟ ان ۾ ڪوئي نقصان به ناهي ڇو جو هي اسڪن ۾ ڪوئي سائيڊ انفيڪشن اسان توهان کي دعا ڏينداسين. ها نه مهرباني الله توهان کي خوش ڪندو. ٽيرو ڪارڊ ڏانهن هلون ٿا ۽ ان سان گڏو گڏ هلون ٿا اڄ پوري دنيا ۾ جيڪا 21 سيپٽمبر آهي ان کي امن جي ڏهاڙي جي حوالي سان ملهايو ويندو آهي ۽ امن الله ڪري پوري دنيا ۾ امن هجي، ملڪن جي وچ ۾ هجي ۽ صوبن جي وچ ۾ هجي، شهرن جي وچ ۾ هجي، خاندانن جي وچ ۾ هجي، گهر وارن جي وچ ۾ امن هجي ۽ امن کي ملهائڻ جو صرف مقصد اهو آهي ته اسان جو ذهني سڪون اسان جي امن سان سلهاڙيل آهي. جيڪڏهن امن جي صورتحال بهتر آهي ته يقين ڪيو ته پوء ڪاروبار ٿين ٿا ۽ پوء گهر جا ڪاروبار به هلن ٿا، مٽن مائٽن جا به هلن ٿا ۽ ذهني طور تي انسان ٿورو پنهنجو پاڻ کي ايزي محسوس ڪري ٿو ۽ پوء وري ٻين ڪمن ۾. پر جيڪڏهن اسان جي اندر ۾ ئي امن ڪونهي ڪو، ڪنهن ننڍي ننڍي ڳالهه تان جهيڙا فساد هجن، پوء گهرن ۾ ڳالهه ڪئيسين، پاڙن ۾، شهرن ۾ يا ملڪن جي وچ ۾ جڏهن امن امان جي صورتحال خراب هوندي آهي ته ان پوري خطي ۾ بيچيني محسوس ڪئي ويندي آهي. سو جيڪڏهن چين سان ۽ آرام سان سڪون سان آهي ته اهو امن پهريان اسان جي اندر کان شروع ٿئي ٿو پوء آهستي آهستي ان جي خوشبو جٿي ڪٿي ڦهلجي ٿي ته ان ڪري. Thank you الاهي زبردست توهان ميسيج ڏنو آهي اسان ٽيرو ڪارڊ اسٽارٽ ڪيون ٿا نه ته وري گيسٽ اسان جا انتظار ڪندا رهندا. ٺيڪ آهي امن ڪرڻو آهي ان ڪري آئون خاموش رهندس. ايريز سان شروع ڪيون ٿا سيون آف سورڊس جو ڪارڊ آهي ايريز حمل وارن لاء ۽ جيڪي به توهان جون دل جون ڳالهيون آهن پرسنل جيڪي به ڳالهيون آهن توهان جي گهر جون ڳالهيون يا بزنس جون ڳالهيون جيڪي به پرسنل آهن اهي الاهين ماڻهن سان توهان جيڪي آهن شيئر نه ڪندا ڪيو دل جون ڳالهيون پنهنجي دل تان ئي رکندا ڪيو ڇو ته ضروري ناهي هر ماڻهو توهان سان سنسيئر هجي ته جيڪي به توهان جون سيڪريٽ ڳالهيون آهن اهي سيڪريٽ ئي رهڻ گهرجن. ٽورس وارن لاء ڪارڊ آهي ته ڊيٿ جو ڪارڊ آهي ريجنريشن جو ڪارڊ آهي بگننگ جو ڪارڊ آهي اڄ نيو ڏينهن جيڪو اڄ جو ڏينهن جيڪو آهي اهو نئين شروعات نيو اسٽارٽ نيو بگننگ آغاز ٿيندو ان ۾ نيا ڪم ٿي سگهن ٿا نيو اپارچونيٽيز به توهان جي سان اچي سگهن ٿيون نيا رليشن شپ ٺهي سگهي ٿو نيا رشتا توهان سان گڏ اچي سگهن ٿا. جيمنائي ايس آف وانڊس جو ڪارڊ آهي اهو به بگننگ جو ڪارڊ هوندو آهي نئين جاب جي اسٽارٽ ٿي سگهي ٿو نيو بزنس توهان جو اگر پلان آهي ڪجهه نيو شروع ڪرڻ جو ته شادي جو ڪارڊ به هوندو آهي ته ٿي سگهي ٿو شادي جون ڳالهيون به هلي سگهن ٿيون جيمنائي وارن لاء. ڪينسر وارن لاء ڪارڊ آهي ٽين آف وانڊس جو اڄ الاهي ساريون گهر جون ذميداريون توهان نڀائيندڙ ڏسڻ ۾ پيا اچو ۽ ان جو برڊن به ٿي سگهي ٿو گهر جون ذميداريون ڪاروباري ذميداريون فائنانشل ذميداريون ان ۾ سڀني ۾ توهان ٿورو برڊن اسٽريس به فيل ڪري سگهو ٿا ٿڪجي سگهو ٿا اڇا ليو. ڪينسر کان پوء آهي ليو ڪنگ آف وانڊس جو ڪارڊ آهي پازيٽو انرجي آهي اڄ ليو وارن جي الاهي توهان انرجيٽڪ رهندا پاورفل رهندا ڪم ۾ توهان جو دل لڳندو جنهن ڪم ۾ توهان جنهن ڪم ۾ به هٿ وجهندا اڄ توهان کي سڪسيس ڪاميابي ملندي. ليو کان پوء آهي ورگو نائن آف وانڊس جو ڪارڊ آهي ٽريول جو ڪارڊ به هوندو آهي اڄ توهان سفر تي وڃي سگهو ٿا ورگو وارا ۽ سفر توهان لاء سٺو سڪسيسفل رهندو ۽ ان سان گڏ اگر ڪنهن به ڪم ۾ توهان ڊلي ٿئي ته پريشان ٿيڻ جي بلڪل به ضرورت نه آهي اهو وقتي ٿي گهمو ڊلي ٿي ڦرو سگهي ٿو. موج مستي. لبرا ميزان وارن لاء ڪارڊ آهي فور آف وانڊ جو سيليبريشن ٽائيم آهي توهان جو اڄ پارٽي ڪجو خوشيون منائجو گهر وارن سان دوستن سان گڏ ٽريول به جو به ڪارڊ هوندو آهي ته ٽريول جو به ٿي سگهي ٿو ڪافي لبرا وارا ٽريول به ڪري سگهن ٿا ڪاروباري يا فيملي ٽريول به ٿي سگهي ٿو. اسڪارپيو ٽين آف سورڊس جو ڪارڊ آهي اسڪارپيو وارن لاء اڄ توهان الاهي ٽائرڊ ٿي سگهو ٿا مطلب الاهي ٿڪاوٽ ٿڪن توهان کي فيل ٿي سگهي ٿي الاهي جيڪي به خير جيڪو اگر توهان پريشاني پاسٽ ۾ ڏٺي آهي پريشانيون ڏٺيون آهن فائنانشل رليٽيڊ يا فيملي يا توهان جي صحت نه صحيح هئي ته هاڻي توهان جو نيو چيپٽر نيو سائيڪل شروع ٿيندو جيڪو پازيٽو هوندو. واھ. سيجيٽيريس. سيجيٽيريس the empress جو ڪارڊ آهي سيجيٽيريس ته اڄ جيڪو آهي توهان اهو ڪوئين جو ڪارڊ هوندو آهي ته اڄ توهان کي پنهنجي ڪيئر ڪرڻي آهي سيلف ڪيئر سيلف لو جو هوندو آهي ڪي ٻين جو ته توهان الاهي سارو خيال رکندا آهيو ذميداريون به پوريون ڪندا آهيو پر جيڪو آهي اڄ ڪجهه ٽائيم پنهنجي لاء ڪڍجو ڪا به هابي آهي توهان جي فيورٽ هابي ٿي سگهي ٿي ڪا ايڪٽيوٽي آهي ڪٿي به وڃڻ جو دل چوي ٿو دوستن سان گڏ اگر ٽائيم اسپينڊ ڪرڻ جو دل آهي ته اهو ضرور ڪجو. سيجيٽيريس کان پوء آهي Capricorn six of cups six of cups چئي ٿو پاسٽ فرام the blast يعني ڪي پراڻيون ياديون پراڻيون ميموريز توهان کي بلاسٽ توهان جي دماغ ۾ وري واپس اچي سگهن ٿيون ڪو پراڻو دوست اهڙو جنهن سان توهان جي بلڪل به هو ناهي ڳالهه ٻولهه ناهي ڪانٽيڪٽ ناهي ته ان سان وري ڪانٽيڪٽ ٿي سگهي ٿو ان سان ڳالهائي توهان پنهنجي پاڻ کي خوش رکي سگهو ٿا. ڪيپريڪون کان پوء آهي ايڪويريس ڪنگ آف ڪپس جو ڪارڊ آهي اڄ توهان الاهي جيڪو آهي هر ڪم ۾ توهان جو دل لڳندو ايموشنل رهندا ۽ گهر وارن سان گڏ توهان جو زبردست ٽائيم اسپينڊ ٿيندو. بس. Pisces page of wands good news ملندي پائسز وارن کي ۽ انشاء الله ۽ اها جاب سان رليٽيڊ گڊ نيوز به ٿي سگهي ٿي، ڪاروبار سان رليٽيڊ به ٿي سگهي ٿي، ٻارن سان رليٽيڊ به ڪا توهان کي گڊ نيوز ملي سگهي ٿي ته پائسز وارن لاء زبردست گڊ نيوز آهي انشاء الله. ماشاء الله بهترين ۽ جن جا جن جا ڪارڊس گائيڊ ڪن ٿا انهن کي به کپي ته صدقو ڏين ته انشاء الله تعالٰي آساني ٿيندي. اسان سان گڏ اسان جي مهمان موجود آهي مهمان جو تعلق ته آهي ميڊيڪل جي فيلڊ سان ڊاڪٽر آهن پر ڊاڪٽر خاص طور تي انفرٽيلٽي اسان چوندا آهيون ته اسان وٽ ڪجهه ڳالهيون اهڙيون هونديون آهن جن کي اسان چٽو ٿي نه ڳالهائيندا آهيون سمجهڻ جي ضرورت هوندي آهي خاص طور تي اهي جوڙا جيڪي ڏسن ٿا جن جي شادي ٿي چڪي آهي جن جي شادي کي سال کان مٿي پراسيس ٿيو آهي ڏيڍ سال يا 2 سال ۽ انهن وٽ خوشخبري جنهن کي چوندا آهيون اسان اها ناهي ته ان جي پٺيان ڪهڙا سبب آهن ڪڏهن ڊاڪٽر وٽ وڃڻ کپي ڪهڙا ڪهڙيون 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 ٽيسٽون آهن جيڪي تمام ضروري آهن ڪرائڻ کپن يا ان کان علاوه جيڪي به اسان جون ڀينرون ڏسن ٿيون ته جيڪي به ٻار جي پيدائش آهي يا ان جي ٽيڪ ڪيئر آهي يا ان عورت جي ٽيڪ ڪيئر ڪيئن ڪجي ان لاء ڊاڪٽر عديله طاهر صاحبه سان گڏ موجود آهي وڌيڪ ڪچهري ڪنداسين ان سان ۽ عديله ڏانهن هلون ٿا ته ڇا ڇا السلام عليڪم welcome welcome ڪرتي هين آپ ڪو پنهنجي مارننگ ۾ ڪيسي هين آپ ٺيڪ هين؟ مين ٺيڪ هون الله ڪا شڪر آپ ڪيسي هين؟ بس ٺيڪ ٺاڪ اڇا جب شادي هوتي هي تو ايڪ ڪپل جو هي لوگ جو هي پوڇنا شروع ڪر ديتي ايڪ ڊيڙ مهينا دو مهيني هوتي هين اور اس ڪي بعد جو هي ايڪ مائنڊ مين هوتا هي ڪي ڪب خوشخبري ملي گي تو ڪون سا ڪتنا پيريڊ هونا چاهيي ڪي پريگننسي اور. ديکهي جب تڪ انفرٽيلٽي تو تب تڪ هم ليبل ڪرتي هي نهي هي جب تڪ پيشنٽ جو هي وو 2 يئرز تڪ اگر آپ ڪي هيلدي لائف هي اور هيلدي آپ ڪي سيڪشوئل ايڪٽيوٽيز هين تو ڦر اس مين هم نهي ڪهتي ڪي اس سي پهلي هون ٺيڪ هي تو 2 يئرز تڪ تو آپ ڪو ٽائيم دينا هي 2 يئرز مين ڪنسيپشن ريٽ جو هوتا هي وو آلموسٽ 80% هوتا هي 80 ٽو 90% تو اس سي پهلي تو آپ ڪهه هي نهي سڪتي ليڪن لوگ جو هوتي هين وو زياده مطلب آپ ڪي فيملي سوشل پريشرز ڪي وجه سي لوگ زياده جلدي انفرٽيلٽي ڪلينڪ ڪو مجهي لگتا هي وزٽ ڪرتي هين ورنه اگر آپ سوشل اگر آپ سوشل ميڊيا پي يوز وو ڪرين گوگل پي وو ڪرين تو آپ ڪو اگر آپ ڪي نارمل هيلدي هيپي لائف جا رهي هي تو 2 يئرز لگ سڪتي هين پريگننسي هوني مين اور 2 يئرز ڪا ڪنسيپشن ريٽ از آلموسٽ 90 95% تو لوگون ڪو اتني جلدي انفرٽيلٽي ڪلينڪ آني ڪي ضرورت هي نهي هي ايڪسيپٽ فار ڪي آپ ڪي ايج زياده هي آپ ايڪ مطلب مور دين 35 هي يا مور دين 30 هي. پيشنٽ آتي هونگي جو جن ڪو شادي ڪي 2 3 4 مهيني هوئي هون اور آپ ڪي پاس چيڪ اپ ڪي لئي آتي هونگي. ميري پاس تو 6 3 يئرز ڪي ٽين ايجر هي ابي تو اس ڪي شادي آج ڪل وهي اليگل هي وو لڙڪيان آ رهي هوتي هين ڪي ابي تو هماري 6 مهيني ڪا ابي تو ابي اپني مطلب آپ 19 يئرز ڪي تو هو جائين اس ڪي بعد ڦر پريگننسي پلان ڪرينگي. صحيح تو 2 سال ڪي بعد ڪيا ڪازز هوتي هين جس ڪي وجه سي پريگننسي نهين هو پاتي هي؟ 2 سال ڪي بهت ساري ڪازز هو سڪتي هين اس مين ميل فيڪٽر اينڊ فيميل فيڪٽر ان فرٽيلٽي دونون چيزين ديکني هوتي هين. फीमेल फैक्टर्स में ये होता है कि आपके जो नॉर्मल एग्स होते हैं, जिसको फॉलिकल्स कहते हैं हमारी लैंग्वेज में और एग्स कहते हैं, वो बड़े नहीं होते, वो मेच्योर नहीं होते। This is one of the cause जिसकी वजह से प्रेगनेंसी नहीं होती। अब उसकी क्या कॉजेज़ हो सकते हैं? उसके आजकल जो हमारी रेस में बहुत कॉमन है, साउथ एशियन रेस में, पॉलीसिस्टिक ओवेरियन सिंड्रोम कहते हैं जिसको, जिसमें पीसीओ जिसको कहते हैं, वो आजकल मेन कल्प्रिट है फॉर इनफर्टिलिटी एंड ओबिसिटी। ख़वातीन में। ख़वातीन में। और हाइपर थायराइडिज्म, जैसे थायराइड प्रॉब्लम्स जो होते हैं, उसकी वजह से हाइपर और हाइपो दोनों जो है वो इनफर्टिलिटी कॉज कर सकता है। तो उसको भी ऑप्टिमाइज होना ज़रूरी है। तो ये क्या जो चीज़ें हैं, ये शादी के बाद स्टार्ट होती हैं प्रॉब्लम्स जो होती हैं, या शादी से पहले ही लड़की में होती हैं और उसके बाद में डायग्नोस की जाती हैं? समटाइम्स तो देखें, अगर आपकी मेंस्ट्रुअल साइकिल्स नॉर्मल हैं तो फिर तो कोई प्रॉब्लम नहीं है तब तक, तो फिर वो ऑब्वियसली एक अंडर कवर रहती है। लेकिन हाँ, अगर आपकी साइकिल्स शुरू से ही प्रॉब्लमेटिक हैं और आपको ओबिसिटी हो रही है, वेट गेन हो रहा है, आपको मुंह पे गैर ज़रूरी बाल आ रहे हैं, जिसको कोर्स हेयर्स कहते हैं, हिर्सुटिज्म कहते हैं, वो हो रहा है, सर के बाल, हेयर लॉस हो रहा है, तो इसका मतलब है कोई ना कोई प्रॉब्लम चल रहा है, एंड्रोजेनिक प्रॉब्लम या हार्मोनल इश्यूज चल रहे हैं, जिसकी वजह से आपको या एबनॉर्मल वेट गेन, जैसे हाई थायराइड प्रॉब्लम्स में भी एबनॉर्मल वेट गेन होता है। तो वो उन सारे प्रॉब्लम्स में को प्रॉब्लम समटाइम्स क्या होता है कि वो इग्नोर करते हैं, क्योंकि टीनेजर्स को अच्छा नहीं समझा जाता कि अगर वो इन चीज़ों के लिए। अब तो खैर अवेयरनेस बहुत हो गई है। मेरे पास बहुत टीनेजर्स, अनमेरिड लड़कियाँ because of this concern आ रही होती हैं, मदर्स एजुकेटेड हैं तो वो लेकर आ रही होती है। लेकिन शुरू में पहले के लोग इन चीज़ों को ये आफ्टर मैरिज ही पता चल रहा होता था कि ये सारे प्रॉब्लम्स हैं। सही। अच्छा, जैसे कि आपने आपकी जो एक्सपर्टीज़ हैं हाई रिस्क प्रेगनेंसी, तो कौन कौन से रिस्क होते हैं, किन किन लोगों को होते हैं? हाई रिस्क प्रेगनेंसी तो अगर इनफर्टिलिटी की बात करें तो वो बाद में फिर ऑब्वियसली हाई रिस्क प्रेगनेंसीज में अगर एल्डरली प्राइमी, अगर मतलब पेशेंट ने कंसीव ही बड़ी मुश्किल से 35 36 ईयर्स में किया है, तो फिर डायबिटीज़, हाइपरटेंशन, इन सब के रिस्क इंक्रीज़ हो जाते हैं अगर आप फ्यूचर में प्रेगनेंसी हो जाती है तो। और पीसीओ में ये होता है कि अगर पीसीओ वाली पेशेंट्स कंसीव करते हैं तो उनमें जेस्टेशनल डायबिटीज़ होने का 50% रिस्क होता है। इसीलिए हम उन पेशेंट्स को प्री कंसेप्शनली भी ग्लूकोफेज पे रखते हैं, मेटफॉर्मिन पे रखते हैं और फिर मेटफॉर्मिन हम 3 मंथ्स तक कंटिन्यू करते हैं। फिर उस पेशेंट्स का हम एक होता है ओरल ग्लूकोज टॉलरेंस टेस्ट, वो कराते हैं ताकि हम डायग्नोज कर सकें कि पेशेंट जेस्टेशनल डायबिटीज़ में तो नहीं जा रही, क्योंकि जेस्टेशनल डायबिटीज़ जो होती है वो बेबी के लिए बहुत ख़तरनाक होती है। अच्छा, जैसे कि आपने पीसीओस का कहा, तो इसको क्या मतलब, ये हम अब सुन रहे हैं इसका नाम पीसीओस, तो ये बेसिकली जो होता है, आप ये समझें कि आपके हमारी जो रेस में डायबिटीज़ बहुत कॉमन है, तो ये उसी तरह का एक वेरिएंट होता है। इसमें ये होता है कि जिस्म के अंदर आपके इंसुलिन के लेवल्स इंक्रीज़ हो जाते हैं। जब इंसुलिन इंक्रीज़ हो जाता है तो वो ओवेरियन हार्मोन्स को डिस्टर्ब कर देता है। इसकी वजह से क्या होता है, देखें, आपकी बॉडी के अंदर फॉलिक एक जो एक औरत होती है, उसके अंदर क्या होता है कि आप जिस वक्त माँ के पेट में होते हैं, उसी वक्त अल्लाह ताला आपके अंडरदानी के अंदर बहुत सारे फॉलिकल्स रख देते हैं। तो तकरीबन 1.5 लाख के फॉलिकल्स हमारे ओवरीज, दोनों ओवरीज में जो एट बर्थ होते हैं, जो प्यूबर्टी में यूटिलाइज होते रहते हैं ड्यूरिंग मेंस्ट्रुअल साइकिल्स, और उसी में से एक फॉलिकल बड़ा होता है और आपको प्रेगनेंसी होती है। पीसीओ में बेसिकली क्या होता है कि ग्रोइंग फॉलिकल्स सही होते हैं, लेकिन फॉलिकल्स बढ़ रहे होते हैं। उनकी नॉर्मल जो फॉलिकल ऑप्टिमम साइज बोलते हैं हम कि 1.8 है, 2.3 तक है। अब ये क्या होता है कि 1.3 के बाद इसकी ग्रोथ अरेस्ट हो जाती है और छोटे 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 फॉलिकल्स बहुत सारे जो है ना सिस्ट सिस्ट फॉर्म बना लेते हैं। तो इसको पॉलीसिस्ट इसलिए कहते हैं कि इसमें बहुत सारी छोटी छोटी सिस्ट होती हैं। सिस्ट होती हैं। तो इसको ये पर्ली uterus के ओवरीज हो अंदर जाती हैं। होती हैं या ओवरीज में होती हैं? ये ओवरीज में ही होती हैं। दोनों ओवरीज में, because of effect of insulin। Insulin जो है ओवेरियन हार्मोन्स को तो ये डिस्टर्ब कर देता है। ज़्यादातर डायबिटिक जो पेशेंट हैं उनमें होती है? नहीं, ये इंसुलिन, आपके जिस्म में इंसुलिन बढ़ना इंसुलिन शुरू हो जाता है, उसकी वजह से होना शुरू हो जाती है। और इंसुलिन बढ़ने की मेन वजह तो ओबेसिटी सबसे होती है। पहले पीसीओस का जो है ट्रीटमेंट होगा? पहले पीसीओस का ट्रीटमेंट होगा और उसके बाद सबसे इम्पॉर्टेंट जो होता है पीसीओ में, वो होता है लाइफस्टाइल मॉडिफिकेशन। अच्छा, लाइफस्टाइल मॉडिफिकेशन में आपने डाइट करना है। एक्सरसाइज करना है, अपना वेट कम करना है। समटाइम्स क्या होता है, पीसीओ में आपको नॉर्मल रेगुलर साइकिल नहीं आता, आपको 3-3 महीने बाद पीरियड आता है। तो उसको सही करने का बेसिक तरीका ये है कि आपने अगर अपनी बॉडी का वेट रिड्यूस कर लिया ना, तो 15% चांसेस हैं कि आपको ऐसे ही प्रेगनेंसी हो जाएगी। आपको कोई ट्रीटमेंट की ज़रूरत ही नहीं पड़ेगी। अच्छा डॉक्टर, हम अभी जिस दौर में चल रहे हैं, तो काफ़ी तो ये प्रॉब्लम होती है कि लड़कियों के अच्छे रिश्ते मिलें और सारी चीज़ें, लड़का भी कुछ अपने पैरों पे खड़ा हो जाए। आइडियल एज क्या है एक लड़की की शादी की? लड़की की बात कर रहे हैं, क्योंकि करियर को जब वो लेती हैं, सीरियस लेती हैं, तो फिर मेडिकल की फील्ड में या किसी फील्ड में, तो फिर वो 28, 30, 32 years के हो जाते हैं, तब जाके वो प्रोफेशनल लाइफ में आ जाते हैं, फिर शादी का सोचते हैं। तो ये कितना बेहतर होगा कि वो कौन सी एज है प्रॉपर जिसमें लड़की और लड़के की शादी होनी चाहिए? देखिए, मेरे ख्याल से तो 20s की जो एज होती है ना, that is the best age. 20 से 25 या 20 से 30 तक? 20 से 30 तक। और क्योंकि 30 के बाद जो है ना, वो आपकी ओवरीज में एजिंग शुरू हो जाती है। 35 के बाद तो एजिंग होना शुरू हो ही जाती है। 30 के बाद हम कहते हैं कि patient within one year conceive कर ले। और 20 से 30 में ही होता है कि you have a scale. आप फिर अगर आप फैमिली प्लानिंग भी कर रहे हैं, आपके अपना कैरियर मेंटेनेंस है, जो भी है, मुझे लगता है कि दोनों चीज़ों को आपको पैरेलली लेके चलना चाहिए। जैसे अगर मैं अपनी बात करूँ, तो मेरी शादी 23 इयर्स में हुई थी। और मैंने इसके बाद मैंने जैसे अपनी मेडिसिन कंप्लीट की, इसके बाद पोस्ट ग्रेजुएशन शादी के बाद की, तो और आप साथ साइड बाय साइड जो है अपनी फैमिली भी कंप्लीट की। मेरे माशाल्लाह तीन बच्चे हैं। माशाल्लाह। तो वो भी मैंने साथ साथ कंप्लीट किया। और 20 से बिफोर 20 नहीं करनी चाहिए? बिफोर 20 जो है आपके अंदर ग्रो, मतलब आपकी 50 इससे भी 18 कॉम्प्लिकेशंस पैदा होती हैं। उससे टीनेज प्रेगनेंसीज भी जो होती हैं, जिसमें तो आपकी बोन ग्रो हो रही होती है, उसमें प्रेगनेंसी हो जाए तो उसमें कॉम्प्लिकेशंस हो सकती हैं। अच्छा, अक्सर काफ़ी कपल्स ऐसे आते हैं, क्योंकि वो कहते हैं, तो मैं अक्सर पूछता हूँ कि आपकी शादी को कितना अर्सा हो गया? भाई, इतना अर्सा हो गया। तो मैं दो तीन चीज़ें ऐसी पूछता हूँ। एक, भाभी की एज क्या है, उनका वज़न कितना है? तो ये एज और वज़न का बहुत ज़्यादा फ़र्क पड़ता है। वज़न तो देखिए, आइडियल बीएमआई वाले लोग बहुत कम ऐसे होते हैं कि वो इनफर्टिलिटी को फेस करते हैं। ज़्यादातर आप इनफर्टिलिटी क्लिनिक में ओबीस पेशेंट देखेंगे। वज़न ज़्यादा होना एक बहुत बड़ा कॉज होता है इनफर्टिलिटी का। आपका वज़न कम होने के बाद ही, मैं बता रही हूँ ना कि और हमारे रेस में पीसीओ कॉमन है, तो पीसीओ में तो यही होता है कि आप वेट कम करेंगे, आप कंसीव कर लेंगे। और ये इतना रेजिस्टेंट और जो ओबीस पेशेंट होते हैं ना, उन्हीं को फेस करनी पड़ती है ज़्यादा। Problem. अगर लीन पीसीओ होते हैं, जैसे पतले दुबले पीसीओस जो होते हैं ना, वो उनको इतना प्रॉब्लम नहीं होता कंसीव करने में। थोड़ा सा आप हेल्प देते हैं, थोड़ा सा आप ऐसी ड्रग्स देते हैं जिससे अंडे बन जाएं, क्योंकि इनके अंडे नहीं बन रहे होते ना। इनको अंडे बनने की हम मेडिसिन देते हैं, थोड़ा सा हम वो करते हैं और ट्रिगर करते हैं इनकी साइकिल्स को, ये कंसीव कर लेते हैं। लेकिन ओबीस पेशेंट में आप जितनी भी मेडिसिन दें, वो इतना काम नहीं करती जब तक आप अपना वजन नहीं गिराते। सही। अच्छा डॉक्टर, एक बात तो ये है कि अभी अगर बिलफर्ज जैसे उनसा ने पहला सवाल पूछा कि अक्सर जो सोशल प्रेशर होता है कि भाई, खुशखबरी नहीं आ रही, हमारे पास तो यही कॉन्सेप्ट है कि औरत में प्रॉब्लम है, जबकि मेडिकली देखा गया है कि मोर देन 60% प्रॉब्लम्स मेल में होते हैं। आजकल 50-50 चल रहा है। 50-52% जो होता है, वो मेल एंड फीमेल फैक्टर, मतलब इनफर्टिलिटी दोनों, मेल और फीमेल दोनों में ही हो सकता है। और मेल में भी ये होता है कि आपने और आजकल जो मैं देख रही हूँ, क्योंकि आजकल हमारा लाइफस्टाइल डिफरेंट हो गया है, मेल में भी ओबेसिटी कॉमन है, एडिक्शन में स्मोकिंग और ये सारी चीज़ें कॉमन है। स्मोकिंग और आजकल ये पान, गुटखा, छालिया। गुटखा, पान, छालिया। और जो मर्द का जरासीम होता है, वो बहुत ही ज़्यादा सेंसिटिव सेल होता है उनकी बॉडी का, the most sensitive cell of the body। तो उसमें ये होता है कि स्मोकिंग या पान गुटखा फ़ौरन उसको इफ़ेक्ट करता है। तो आजकल ये चीज़ें कॉमन होने की वजह से स्ट्रेस का फैक्टर भी है। Diabetes is very common in male, वो भी जो है मतलब मेल फैक्टर इनफर्टिलिटी कॉज कर रही है। अच्छा, प्रेगनेंसी के बाद क्या केयर होनी चाहिए, जो इनिशियल स्टेज होता है, 3-4 मंथ्स? देखिए, बेसिकली ये जो पेशेंट्स जो कंसीव करते हैं ऑन ट्रीटमेंट, उनमें हम ये पहले ही सस्पेक्ट करते हैं कि ऑब्वियसली इनके हार्मोनल इम्बैलेंसेस की वजह से ही इनको प्रेगनेंसी नहीं हो रही थी ना। सही, सही। तो अब जब प्रेगनेंसी होती है, तो हमारे दिमाग में यही चीज़ होती है कि इनके ओवरीज उन ओवरीज। जो है वो प्रेगनेंसी को सपोर्ट नहीं कर पाएगी, तो हम एक्सटर्नल हार्मोन्स उनको देते हैं। जैसे आजकल एचसीजी के इंजेक्शन हैं, प्रोजेस्टेरॉन पेसरीज हैं, ये सब दी जाती हैं ताकि प्रेगनेंसी को 3 महीने तक सेव किया जाए। 3 महीने के बाद ये होता है कि बच्चा अपनी फैक्ट्री जनरेट कर लेता है, वो अपनी ही पूरी फैक्ट्री जनरेट कर लेता है, फिर उसको माँ के हार्मोन्स की ज़रूरत नहीं होती। लेकिन शुरू के 3 महीने, क्योंकि वो माँ के सारे हार्मोन्स पे डिपेंडेंट होता है और वो डिस्टर्ब्ड है, तो हम एक्सोजेनस हार्मोन्स यानी एक्सटर्नल हार्मोन्स देते हैं। अच्छा, और जो ख़वातीन हैं, यानी कि जो पेशेंट है, उसको क्या केयर करनी चाहिए? उसको देखें, वैसे तो जो हमारी एविडेंस कहती है कि बहुत ज़्यादा बेड रेस्ट और ये चीज़ें, बट बेड रेस्ट करना मेरे ख्याल से, जो जिस तरह का हमारा लाइफस्टाइल है कि भाई कनस्तर उठा रहे हैं और अगर वेट नहीं आप उठाना। वेट नहीं उठाना आपने चाहिए, वेट नहीं उठाना और दूसरा ये कि स्ट्रेस फ्री रहना है, सबसे इम्पॉर्टेंट चीज़। पेशेंट को स्ट्रेस फ्री, मेरी प्रेगनेंसी का क्या होगा, मेरी प्रेगनेंसी का होगा, हर चीज़ पे को पता है जो नसीब में होता है वही होता है। तो थोड़ा सा जो है स्ट्रेस को कम करना और थोड़ा सा जो विसिनिटी में सारे लोग हैं, उनको कोऑपरेट करना चाहिए, उनको पेशेंट को थोड़ा सा जो है टेंडर लव एंड केयर देनी चाहिए, जिससे वो पेशेंट जो है वो अच्छा फील, जितने अच्छा फील करेगी, जितने आपकी बॉडी में एंटी स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होंगे, जितना ज़्यादा आप स्ट्रेस से बचेंगे, उतना प्रेगनेंसी आपकी अच्छी ग्रो करेगी। और हॉर्मोन्स के लिए आप मेडिसिन चलती रहती हैं थ्रू आउट प्रेगनेंसी? नहीं, थ्रू आउट नहीं चलती। हम तकरीबन जो है 12 वीक्स के बाद हार्मोन्स टेपर डाउन कर देते हैं। उसके बाद पेशेंट अपने ही, जो मैंने कहा ना आपको, बच्चा अपनी फैक्ट्री जनरेट कर लेता है, फिर उसको माँ के हार्मोन्स की ज़रूरत नहीं होती। इसके बाद हाँ, आगे चीज़ों की स्क्रीनिंग है कि ऐसे पेशेंट जो अगर एल्डर, मतलब एज आपकी 35 से ज़्यादा है और आपने लेट कंसीव किया है, तो आपको डायबिटीज़ का रिस्क है, हाइपरटेंशन का रिस्क है, इन चीज़ों को आप रूल आउट करने के लिए टेस्ट कराते हैं। वैसे अगर 14, 15, 16 वीक्स हो गए हैं और प्रेगनेंसी नॉर्मल जा रही है, तो हम उसको अब ऐसा नॉर्मल प्रेगनेंसी लेंगे। अच्छा, खुद कुछ ख़वातीन कहती हैं कि डॉक्टर को चेकअप करवाया और वो कहती हैं कि रिपोर्ट्स हमारी क्लियर हैं, लेकिन फिर भी प्रेगनेंसी नहीं हो रही। अनएक्सप्लेन इनफर्टिलिटी तो हो ही सकती है ना। अब इसमें ये होता है कि देखें, आपने अब कितने अरसे तक आपने इलाज कराया है, इस पे डिपेंड करता है। अब इलाज कराने के ऊपर आप कहाँ तक गए हैं। आपने नॉर्मल, आपका हस्बैंड का टेस्ट सही है, फीमेल्स के सारे टेस्ट सही हैं, आप अल्ट्रासाउंड करा रहे हैं, एग भी बन रहे हैं, लेकिन प्रेगनेंसी नहीं हो रही, फिर आपको मेरे ख्याल से असिस्टेड रिप्रोडक्टिव टेक्निक्स, ये क्या होती हैं कि अपार्ट फ्रॉम नॉर्मल मेडिसिन हम कुछ, हमारे पास टेक्निक्स होती हैं जिससे हम प्रेगनेंसी को आगे मतलब हेल्प कर सकते हैं प्रेग्नेंट होने में। जिसको आईवीएफ कहते हैं? नहीं, आईवीएफ से different पहले है। भी चीज़ होती है। आईयूआईज भी होते हैं, जिसमें हम मर्द के जरासीम जो हैं औरत की बॉडी के अंदर डाल देते हैं। उसके दो तीन साइकिल्स हम ट्राई करते हैं। अगर वो फेल हो जाती हैं, तो अब हम पेशेंट को बोलते हैं कि अभी भाई आपकी जो है 5 years, 6 years, 7 years हो गए हैं। 5 इयर्स अगर हेल्दी यंग कपल है और उसके जैसे 25 में उनकी शादी हुई है, 30 इयर्स तक वो ट्राई कर रहे हैं, अभी तक प्रेगनेंसी नहीं हुई, तो अब हम कहते हैं कि नहीं, अब आपको स्टेप 2 की तरफ मूव करना है। तो ये अब आपको आईयूआई कराना है, जिसको आर्टिफिशियल इंसेमिनेशन यानी शौहर का पानी अंदर डालना है। ये इसके बाद फिर आईवीएफ आता है। अब आईवीएफ में भी दो तीन चीज़ें होती है। आईवीएफ में एक तो ये होता है कि मर्द और औरत का जरासीम हम लेबॉर्ट्री में छोड़ देते हैं, वो आपस में फर्टिलाइज होते हैं, मिलते हैं और एग बन जाता, एम्ब्रियो बन जाता है, फिर हम वो औरत के अंदर इम्प्लांट कर देते हैं। और दूसरा तरीका ये होता है कि हम डायरेक्टली उसके औरत के जो अंडा होता है, उसके अंदर स्पर्म को इंजेक्ट कर देते हैं, जिसमें 100% प्रेगनेंसी रेट होता है। उसको हम कहते हैं इक्सी, इंट्रासाइटोप्लाज्मिक स्पर्म इंजेक्शन, जिसमें 100% प्रेगनेंसी होती है। तो उसमें ये होता है कि चांसेस ऑफ सक्सेस ज़्यादा होता है। और तीसरी और आजकल तो इतना ज़्यादा एडवांसमेंट हो गई है कि जिनकी जैसे कोई मौरूसी अब तो बीमारियां हैं जेंडर बॉडी में। जेंडर भी ऑप्शन में है कि आपको पीजीडी जो जेंडर सिलेक्शन के Gender लिए तो selection भी बेसिकली है जो है पीजीडी डायग्नो वो नहीं हुआ, ट्रेंड में नहीं आया। ट्रेंड में इसलिए आया है कि जेनेटिक डिजीजेस, जिनको मौरूसी बीमारियां कहते हैं। वो तो पहले ही पता चल जाता है कि क्या थैलेसीमिया है, कोई और इशू है, सिंड्रोम। तो हम पहले उन एम्ब्रियोज को Detect test कर कर लेते हैं। detect जैसे अगर फॉर इंस्टेंस दो दो एक कपल है जिनकी दोनों थैलेसीमिया माइनर है और उनमें थैलेसीमिया मेजर होने का चांस है, तो हम उसको डायग्नोज कर लेते हैं जब एम्ब्रियो बन जाता है। फिर जो एम्ब्रियो थैलेसीमिया फ्री होता है, वो हम इम्प्लांट करते हैं। वो पीजीडी होता है। सेक्स सिलेक्शन के लिए अब लोग अपनी फैमिली बैलेंसिंग और आ गए Balancing के लिए, के exactly. लिए यूज करते हैं। लेकिन वो बेसिकली आया प्री जेनेटिक डायग्नोसिस के लिए था। जो बीमारियां थी, उनको हम डायग्नोस कर लें कुछ, क्योंकि कुछ बीमारियां ऐसी होती हैं जो मेल्स में कॉमन होती हैं, कुछ बीमारियां ऐसी होती हैं जो फीमेल्स में कॉमन होती हैं। तो हमें जेंडर सिलेक्शन से ये भी पता चल जाता है कि इस जैसे अब कुछ सेक्स लिंक्ड डिजीजेज हैं, जो मेल मेल बेबी होगा तो ही डिजीजेज होंगे, अगर फीमेल होगा तो डिजीज नहीं होगी। तो हम मेल मेल एग्स को इम्प्लांट नहीं करते, हम फीमेल एग्स को इम्प्लांट करते हैं। ये ऑप्शंस मौजूद हैं। ऑप्शंस। ऑप्शंस मौजूद हैं और केयर और टेक्नोलॉजी आगे भी है। और अभी तो, पहले तो काफ़ी ऐसे सवाल जहनों में आते थे कि क्या है, क्या नहीं। वक्त के साथ साथ चीज़ें क्लियर होती गई हैं और मैंने तो ख़ुद अपनी फैमिलीज़ में, अपने दोस्तों में, अपने जानने वालों में ये देखा है कि उन्होंने नहीं होती थी पहले औलाद, अब माशाल्लाह उनके घरों में जब मेरे कहने के बाद या किसी हेल्प के या सपोर्ट के हवाले से जब वो बच्चे खेलते हैं तो मुझे भी खुशी होती है और वो भी कहते हैं कि यार, अच्छा हुआ कि हमने इस प्रोसेस को फॉलो किया और सारा कुछ हो गया। तो काफ़ी अहिड़ा असांजा घर भाती जेके हीअं ॾिसनि था, असांजी भेनरूं या भाउर जेके चाहिनि था त जेको आहे सो उनजी फैमिली बि अॻियां अचे, वधे, कीअं थिए, त उन लाइ मशवरो ज़रूरी आहे ऐं मशवरे जी का बि न आहे त ज़िंदगी में आहे कुझु अहिड़ियूं ख़ुशख़बरियूं आहिनि जेके माण्हू हर घर में चाहींदा। बहरहाल, डॉक्टर साहब सां असांजी कचहरी जारी रहंदी ऐं हींअर पंहिंजो असांजा कुझु अहिड़ा सवाल आहिनि जेके असां चाहियूं था त थोरो असां चिटो करे सम्झायूं ॿार। अच्छा, एक जो फैमिली की शादियाँ होती हैं कज़न्स में, अक्सर ज़्यादा भाई कज़न की शादी हो गई, फिर उनके बच्चों की आपस में शादी हो गई, ये फैमिली, उनमें ज़्यादातर बीमारियाँ पाई जाती हैं। इसको किस तरह से ख़त्म किया जाए? फिर क्रॉस मैरिज की तरफ जाया जाए या इलाज कराया जाए? दोनों चीज़ें हैं। क्रॉस मैरिजेस तो सबसे बड़ा हल है इसका कि फैमिली को जो है वो वैसे भी फैमिली को स्प्रेड होना चाहिए। फैमिली इंक्रीज ही आपकी तब होगी जब वो क्रॉस मैरिजेस होंगी। दूसरी चीज़ ये है कि क्रॉस मैरिजेस के अलावा उसको डायग्नोज करने के लिए अब फैमिली में बहुत ज़्यादा ट्रेंड है और कंसेंजुअस मैरिज हो चुकी है और कोई डिजीज़ आपकी फैमिली में प्रेवलेंट है, तो उसके लिए तो फिर आपको ये सारी चीज़ें अगर है तो फिर आप कराएं, या फैमिली में है या आपकी मतलब पास्ट हिस्ट्री में है कि आपको आपके एक दो बच्चे ज़ाया हुए, उन दोनों में यही कॉज था, या बेबीज़ की डेथ ही उस सर्टन डिजीज़ से हुई, तो फिर उन लोगों को तो प्री जेनेटिक डायग्नोसिस की तरफ ज़रूर जाना चाहिए। आजकल हमारे पास कुछ लैब्स ऐसी हैं जो हमारा कोलैबोरेशन है कुछ वेस्ट की लैब से कि हम उनसे टेस्ट करवा लेते हैं। काफ़ी हद तक हम स्क्रीनिंग कर लेते हैं कि दोनों में क्या क्या डिजीज़ प्रेवलेंट है। फिर वो डिजीज़ अगर प्रेवलेंट हैं तो फिर हम ये कहते हैं पेशेंट को कि आप आईवीएफ की तरफ जाएं, आईवीएफ से आप प्रेगनेंसी करें और उसके बाद फिर हम वो टेस्ट करके आपके अंदर इम्प्लांटेशन, जो डिजीज़ फ्री एम्ब्रियो है, वो हम आपके अंदर इम्प्लांट करें। सही, तो काफ़ी क्वालिटी टेक्नोलॉजीज आगे आ गई हैं और उनका फ़ायदा। अच्छा, कुछ ख़वातीन को जैसे ब्लड प्रेशर हाई हो जाता है और कुछ ख़वातीन को डायबिटिक भी हो जाती हैं ड्यूरिंग प्रेगनेंसी, तो क्या रीज़न होता है? जैसे मुझे जो है मेरा शुगर थोड़ा हाई हो जाता था प्रेगनेंसी में। उसकी देखें, अगर उसकी रिस्क फैक्टर्स होते हैं। हमारी जो रेस है ना, जैसे पाकिस्तानी रेस, साउथ एशियन रेस, ये ही जो है सबसे बड़ा रिस्क फैक्टर होता है। हमें 1 in 5 हो गया है अब डायबिटीज़ का प्रिवेलेंस। आपकी फैमिली में अगर आपके माँ बाप को में से या फर्स्ट डिग्री रिलेटिव्स में कौन आते हैं, आपके मामू, चाचा, फुप्पी, खाला, इनमें किसी को भी डायबिटीज़ है तो there is a risk आपका फ्यूचर डायबिटीज़ होने का और प्रेगनेंसी में भी डायबिटीज़ होने का, या आपको आपकी फैमिली में आपका वो सिर्फ प्रेगनेंसी की हद तक होता है, उसके बाद डिलीवरी के बाद नॉर्मल हो जाता है? लेकिन डिलीवरी के बाद आपकी बॉडी आपकी फ्यूचर लाइफ में there is 50% risk कि आपको डायबिटीज़ हो जाए। वैसे भी तो रिस्क है और ये रिस्क और इंक्रीज हो जाता है। अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग। वालेकुम अस्सलाम, गुड मॉर्निंग। बिल्कुलु ठीकु ठाक, तव्हां ठीकु आहियो? मां अल्हम्दुलिल्लाह ठीक आहियां बिल्कुलु। अॼु सजाद मूंसां गॾु न आहिनि। सजाद किथे आहिनि? आहिनि ई गुम कोन। आहिनि शायदि पंहिंजे। फोन में गुम आहिनि। ईअं फ़ोन में थींदो आहे गुम न, आहिनि। अक्सर माण्हू, इलाही सारा माण्हू वेठा हूंदा आहिनि, फैमिली वेठी हूंदी आहे ऐं डाइनिंग टेबल ते ऐं सभु पंहिंजे फोन में गुम हूंदा आहिनि। ईअं मां शो कयां पई, इहे फोन में गुम आहिनि। लॉकडाउन। तव्हां त मिसाल जेका आहे न। ॾिठो पे जेका लेटेस्ट पाकिस्तान जी जेका फिगर आहे, सा हींअर पाण ब्राज़ील खां क्रॉस करे आया आहियूं न। पॉपुलेशन जी। पॉपुलेशन जे हवाले सां। त डॉक्टर बि असां सां गॾु आहे। पहिरियां तव्हांखे गुड मॉर्निंग चवंदसि, तव्हां Thank ठीकु you. आहियो? हैप्पी हैप्पी आहियो? ऐं पाकिस्तान हाणे ब्राज़ील खे मतिलबु पوइते छॾे विया हींअर न। पहिरियां छहें नंबर ते हुयासीं पाण दुनिया में रैंकिंग्स जे हवाले सां, हाणे पाण पंजे नंबर ते आहियूं। त बाक़ी। مقابلو آ انشاء الله پاڻ پهرين نمبر تي اينداسين. منهنجي خيال ۾ پاڪستان کان 10 ٽائمز بڙا هوگا برازيل I guess. बिल्कुल मैं यही कह रही थी कि ब्राज़ील के अलावा जो सारे कंट्रीज़ जो उससे पहले हैं, जैसे चाइना है, इंडिया है, यूएसए है, ये इंडोनेशिया, सबका जो अगर आप देखें एरिया, कवर्ड एरिया हमसे तो मतलब अगर चाइना, इंडिया और यूएसए का तो ह्यूमंगस है। इंडोनेशिया की भी बात करें तो वो हमसे मेरे ख्याल से 3, 4, 4, 5 गुना बड़ा तो है। जी हाँ। बिल्कुल ऐसे ही है। तो लेकिन हमारी पॉपुलेशन जो है वो Thick जहाँ population। तक इनफर्टिलिटी की भी बात है, आजकल ये भी चल और रहा हम है भी कह रहे हैं कि भाई और आजकल इनफर्टिलिटी ये भी कैसे इसको खत्म किया जाए, कैसे बच्चे पैदा हों। और यहाँ पे जो है अच्छा, ये भी है। 40s में बच्चों का होना अच्छी बात है या अगर औरत की एज 40s में हो, 40 हो, 41, 42, 43 और हस्बैंड को शौक हो कि मतलब एक और भी होना चाहिए, या उसके अलावा जैसे सेकंड मैरिज होती है, वो भी वो तो होता है। ऑप्शन है ही है ना। हाँ, बच्चा नहीं हुआ है मतलब दूसरी शादी के बाद तो 40s में ये होता है कि रिस्क ऑफ जेनेटिक डिजीजेस ज़्यादा हो जाती हैं। जैसे अगर डाउन सिंड्रोम की हम बात करें तो वो 1 in 100 है उसका रिस्क, लेकिन ये है कि उसकी स्क्रीनिंग काफ़ी हद तक हमारे पास मौजूद है, हम करवा सकते हैं। आजकल तो जो है क्रोमोसोमल एनालिसिस भी हो रहा है, एक सेल फ्री डीएनए का टेस्ट होता है वो भी हमारे पास हो रहा है, ट्रिपल क्वाड्रिपल टेस्ट होते हैं, एक अल्ट्रासाउंड होता है, लेकिन फिर भी जो है वो डाउन्स का रिस्क तो है। Down syndrome is very very common, 1 in 100 है आफ्टर 40। सही। ब्रेक में अदी नसीम कुछ कहना चाह रही थी, कोई सवाल था उनके पास, तो अदी नसीम छा पुछंदा डॉक्टर साहब का जी? अगर औरत परफेक्ट है, टेस्ट भी करवा ली उसने सब कुछ, मर्द में कुछ है निल है, तो फिर उसका इलाज कैसे किया जाए? देखिए, उसके लिए ये होता है कि कुछ टेस्ट, कुछ मेडिसिन, कुछ इंजेक्शन होते हैं जिनसे हम ट्राई कर सकते हैं, ट्राई, सिर्फ ट्राई कर सकते हैं। अगर नहीं है, एजोस्पर्मिया है, हमें सिर्फ एक स्पर्म चाहिए होता है आईवीएफ करने के लिए, हमें ज़्यादा नहीं चाहिए। वो भी ना हो तो? वो भी ना हो तो फिर कुछ नहीं हो सकता। फिर उस बीवी को छोड़ना चाहिए। हाँ। बीवी को छोड़ना चाहिए। ऑब्वियसली एक फैमिली कंप्लीट तभी हो सकती है जब काफ़ी ऐसी चीज़ें हैं जो नेचुरल हैं और अल्लाह तबारक ताला भी मोजज़े भी होते हैं। खैर, अच्छा। औरतों में भी ऐसा हो जाता है। औरतों में प्रीमेच्योर ओवेरियन फेलियर हो जाता है, ओवरीज जो है वो काम करना वक्त से पहले बंद कर देती हैं, 30 साल में बंद कर देती हैं, 25 इयर्स में बंद कर देती हैं। फिर उनमें भी यही होता है क्या? यही प्रॉब्लम। नेचुरल। और कुछ खवातीन जो हैं वो उनको प्रेगनेंसी जल्दी कंसीव, वो जल्दी कर लेती हैं, वो क्या केयर करें? देखिए, उसके लिए तो हमारे पास आजकल जो कॉन्ट्रसेप्टिव अवेयरनेस है, कॉन्ट्रसेप्शन कहते हैं ना जिसको, फैमिली प्लानिंग को हमारी लैंग्वेज, मेडिकल लैंग्वेज में, तो उसके लिए फैमिली प्लानिंग के लिए आजकल बहुत सारे तरीके मौजूद हैं। तो उसमें जो जैसे इंट्रा यूट्राइन डिवाइस होती है, जो देखिए, अगर आपने एक दो बच्चे आपने पैदा कर लिए, आपका इंटर प्रेगनेंसी इंटरवल जो होता है ना, वो होना चाहिए 2 इयर्स आइडियली। दो प्रेगनेंसी के अंदर 2 साल और एक प्रेगनेंसी से बच्चे तक 3 साल, 3 साल का जो वक्फा होता है ना दो बच्चों के अंदर, वो आइडियल होता है और 5 ईयर तक होना चाहिए। 5 इयर्स के बाद आपकी बॉडी जो है ना उस प्रेगनेंसी को न्यू लेती है, तो फिर आपको रिस्क ऑफ हाइपरटेंशन, डायबिटीज़ ज़्यादा हो जाता है। तो फिर आपको आपका इंटर प्रेगनेंसी इंटरवल 5-6 साल से ज़्यादा नहीं होना चाहिए और कम अज़ कम 3 साल होना चाहिए। कम अज़ कम 3 साल होना चाहिए। देखिए, अल्लाह ताला ने हमारे 2 इयर्स तो ब्रेस्ट फीडिंग का भी कहा है ना, तो वो इसीलिए कहा है कि 2 इयर्स तक ब्रेस्ट फीडिंग भी, नेचुरल कॉन्ट्रसेप्शन वो 6 मंथ्स तक बहुत ऑप्टिमम प्रोवाइड करती है। अगर आपके पीरियड्स रिज्यूम नहीं हुए हैं तो 6 मंथ्स, अगर माँ एक्सक्लूसिवली ब्रेस्ट फीड करा रही है तो 6 मंथ्स तक आपको natural contraception through breast feed मिल सकता है। ठीक है, तो कौन से ट्रीटमेंट्स हैं जो सेफ़ हैं, जिसके साइड इफ़ेक्ट्स नहीं हैं? देखिए, पिल्स ये है कि लोअर आप मतलब अगर बीच में थोड़ा बहुत वक्फा करना है 1-2 साल का तो पिल्स सही होती हैं, लेकिन जो सेफ मेथड्स हैं उसमें आजकल जो लॉन्ग टर्म मेथड्स होते हैं, जिसमें 5 साल तक का वक्फा, आपको 5 से 10 साल का वक्फा मिल सकता है, वो होता है इंट्रा यूट्राइन डिवाइस, जो काफ़ी हद तक सेफ़ है। 99% सेफ होती है। 99, जिसको कॉयल कहते हैं। जो लोगों में बहुत मिथ्स हैं कि ऊपर चढ़ जाती है, यहाँ हो जाता है, मोटे हो जाते हैं, ऐसा कुछ भी नहीं होता। It's a small device. जो कि यूट्रस के अंदर रख दी जाती है, उसका कोई इफेक्ट आपकी बॉडी पे नहीं होता। वो एक फॉरेन बॉडी है जो प्रेगनेंसी को रोकती है, that's it. और वो 99% एक्सेप्टेबल होती है अगर वो स्टेरिलाइज टेक्निक के अंदर प्रॉपर ओआर में रखी जाए, जहाँ पे सफाई का बहुत ध्यान रखा हुआ है, स्टेरिलाइजेशन टेक्निक्स मेंटेन है, तो पेशेंट को इन्फेक्शन नहीं होता उसकी वजह से। लोग कहते हैं अगर वैसे ही भी वजाइनल इन्फेक्शंस और तो वैसे ही कॉमन है औरतों में, तो उसको कल्प्रिट नहीं बनाना चाहिए कि इंट्रायूट्राइन डिवाइस से हो गया। दूसरा, आजकल एक होता है, लो हार्मोन इम्प्लांट्स होते हैं, जडेल कहते हैं या इम्प्लेनॉन कहते हैं, वो हम यहाँ आर्म पे रखते हैं। ये भी 5 इयर्स तक का वक्फा प्रोवाइड करते तो क्या डिवाइस रखते हैं, क्या रखते हैं? ये छोटी सी एक जडेल होती है, एक छोटा सा इंजेक्ट कर देते हैं, एक छोटी सी डिवाइस होती है, वो आपके आर्म पे रख दी जाती है, नजर नहीं आती वो। वो हम इस तरह रखते हैं कि वो अंदर होती है। अच्छा, कट लगा के? कट लगा के नहीं, इसके अंदर एक ट्रोकार होता है। मतलब वो जैसे आप समझे, आप आईवी पास कर रहे होते हैं ना, आईवी कैनुला, उस तरह कैनुले के जरिए वो पास की जाती है। थोड़ी सी थिक सी होती है और वो ये होता है कि वो 5 इयर्स का वक्फा प्रोवाइड करती है। उससे इतने ज़्यादा हार्मोनल इम्बैलेंसेस नहीं होते और 5 इयर्स के बाद आप उसको चेंज करा लो अगर आपको इंट्रायूट्राइन डिवाइस नहीं रखनी है। ये दो आजकल बेस्ट मेथड। अच्छा डॉक्टर, आजकल अक्सर हमने देखा है कि आप जैसे आप खुद भी गायनाकोलॉजिस्ट हैं, नॉर्मल डिलीवरीज बहुत कम होती हैं। चले जाते भाई, सीज़र होगा। अगर पहला सीज़र हो गया और औरत की भी ख्वाहिश ये है कि मैं नॉर्मल की तरफ जाऊं, अगर उसका दूसरा बच्चा है, वो नॉर्मल करना भी चाह रही होती है, तो क्या उसको ट्रायल देना चाहिए कि या उसको कहना चाहिए कि बस एक हो गया तो अब आपको इसी प्रोसेस से दोबारा गुजरना नहीं। पड़ेगा? 70% नॉर्मल डिलीवरीज हो सकती है अगर नॉन रिकरेंट कॉज हो। नॉन रिकरेंट कॉज का मतलब ये है कि अगर औरत की हड्डी छोटी है, वो तो चेंज नहीं हो सकती ना, वो तो वही रहेगी ना। उसका जो मैन्युफैक्चरिंग Pelvic bone default उसको है, तो वो तो चेंज नहीं हो सकता। लेकिन हाँ, अगर ऑपरेशन इसलिए हुआ है कि बच्चे क्या पहले वाले बच्चे में सांस उसकी ख़राब हो गई थी, इसकी वजह से हमें ऑपरेशन कर दिया, या बच्चा उल्टा था, उसकी वजह से ऑपरेशन कर दिया, तो उसमें 70% चांसेस हैं कि पेशेंट को नॉर्मल डिलीवरी हो सकती है। उसके लिए तरीका ये होता है कि आपको वक्त तक का इंतज़ार करना होता है। लेकिन हाँ, ये जो आर्टिफिशियल इंडक्शन ऑफ लेबर होता है, जैसे हम टैबलेट से आर्टिफिशियल पेन्स इंड्यूस कर देते हैं या हम ड्रिप बहुत ज़्यादा लगा के इंड्यूस कर देते हैं, वो सारे मेथड्स जो होते हैं, नहीं होते। अगर नेचुरल वे में पेशेंट का बेबी नीचे आ रहा है, वो डायलेट कर रही है और डिलीवर हो रही है, तो बिल्कुल मैं तो कराती हूँ non vaginal delivery after लेकिन सिजेरियन सेक्शन। ज़्यादातर तो ये देखा कि एक दफ़ा अगर आप ऑपरेट हो जाएं तो फिर वो उसी पे ही मतलब कह रहे वो होते हैं। पेशेंट की विश भी काफ़ी आजकल तो मैं देखती हूँ होती है। पेशेंट्स खुद भी चाहते हैं कि अब एक दफ़ा, अब कितनी दफ़ा ऐसा होता है कि पेशेंट का सिजेरियन हुआ ही आफ्टर लेबर पेन्स होता है कि उसने पूरा ट्रायल लिया होता है, उसके बाद भी वो डायलेट नहीं होती, इंडक्शन फेल हो जाती है, तो उसका सिजेरियन हो जाता है। फिर वो कहती है कि मैं दोबारा नहीं लूँगी पेन्स, मुझे नहीं चाहिए, मुझे सेक्शन करवाना है। कितनी मैं पेशेंट्स देखती हूँ ऐसे करते। तो आजकल ज़्यादातर केसेस सी सेक्शन के नहीं हो गए? पहले आजकल बहुत कम, इंसिडेंस तो अभी भी मतलब हम लोग अगर देखें तो 50-50% तो है ही, 50 से ज़्यादा ही है। 50 से ज़्यादा है। कुछ डॉक्टर खुद भी कहते हैं कि मतलब अचानक उसी टाइम पे कहते हैं कि भाई, ये तो नॉर्मल होना था, लेकिन अब क्या है कि ऑपरेट ही करना पड़ेगा। तो फिर वो हमारे यहाँ तो ख़ास तौर पे जो दूसरे शहर हैं, वहाँ तो नॉर्मल अभी किस्मत से कोई सुनते हैं कि अच्छा, नॉर्मल बच्चा पैदा हुआ है, वरना सुनते हैं कि ऑपरेट। कराची में तो बहुत नॉर्मल डिलीवरीज होती है। यहाँ पे तो चलें जो भी है, लेकिन यहाँ पे बहुत सारे हमारे पास वो होते हैं। अब अगर मैं सिविल हॉस्पिटल की बात करूँ कि मैं सिविल हॉस्पिटल में मैं मतलब वहाँ पे एज ए कंसल्टेंट काम कर रही हूँ डाउ मेडिकल कॉलेज में और सिविल हॉस्पिटल में कंसल्टेंट काम कर रही हूँ, तो वहाँ तो बहुत नॉर्मल डिलीवरीज होती हैं। जितनी नॉर्मल डिलीवरीज होती हैं, अगर जैसे एक कॉल के अंदर हमारे 60 70 बच्चे पैदा हुए एक कॉल में, एक कॉल का मतलब होता है 30 आवर्स, एक कॉल 24 आवर्स की होती है। 24 आवर्स में अगर हमने 50 55 बच्चे पैदा किए, तो उसमें से 13 सिजेरियन होते हैं, बाकी तो नॉर्मल डिलीवरीज होती हैं। प्राइवेट हॉस्पिटल्स में ही रुझान बहुत ज़्यादा क्योंकि है, शायद हाँ। खर्चा उनका अच्छा निकल जाता है। खर्चा अच्छा निकल जाता है और लोग रिस्क आजकल नहीं लेना चाहते। लोग भी रिस्क नहीं लेना चाहते। मैं तो ये कहूँगी, सिर्फ डॉक्टर की गलती नहीं होती। लोग भी कहते हैं नहीं, आप जैसे मैं नॉर्मल डिलीवरी का, कितनी दफ़ा होता है कि मैं नॉर्मल डिलीवरी का पेशेंट को ट्रायल दे रही होती हूँ, टैबलेट भी रखी, सब कुछ रखा, नहीं नहीं, अब दर्द शुरू है, तो बोला नहीं नहीं, ये तो दर्द बर्दाश्त नहीं कर सकती, आप सेक्शन कर दें। कितनी दफ़ा मैं इस वजह से सेक्शन करती हूँ कि पेशेंट बोलती है कि मैं ये दर्द नहीं बर्दाश्त कर, मुझसे दर्द बर्दाश्त नहीं हो रहा, आप मुझे ऑपरेशन थिएटर ले जाएं। अगर बहुत ज़्यादा फोर्स करते हैं कुछ काफ़ी दफ़ा, तो हम एपिड्यूरल लगा के पेनलेस डिलीवरीज भी कराते हैं। उससे भी काफ़ी बेहतर हो जाता है, लेकिन काफ़ी हद तक पेशेंट बहुत ही ज़्यादा रेजिस्टेंट होते, नहीं, हमें नहीं नॉर्मल डिलीवरी चाहिए। अच्छा, एक खातून की कितने सी सेक्शंस हो सकते हैं? कहते हैं ना कि 2-3 के बाद फिर वो 4 तक तो अभी प्रीवियस मतलब 4 बच्चे हो सकते हैं। अच्छा, 4 के बाद नॉर्मल हम तो TL कर देते हैं। हाँ? हो जाते हैं, जैसे नॉर्मल जो है वो 8 8 10 10 12 12 भी हो जाते हैं। इतने तो ये वो तो कितने भी हो सकते हैं ना। वो तो आप 15 भी कर लें, सही वो फर्क नहीं पड़ता। अच्छा, जिन लड़कियों के जैसे साइकिल में इश्यूज हैं। हाँ। और डिस्टर्ब है उनकी साइकिल, तो क्या रीजंस होते हैं, क्यों डिस्टर्बेंस होती है? एक तो हमने काफ़ी हद तक पीसीओ को काफ़ी डिस्कस कर लिया, वो मैं अभी नहीं बताऊँगी। उसकी वजह से भी आजकल टीनेजर्स मेरे पास क्लिनिक में आती हैं कि हमारे पीरियड डिस्टर्ब हैं। दूसरा, थायराइड बहुत कॉमन है। अच्छा, आपको थायराइड की स्क्रीनिंग ज़रूर करानी चाहिए, हमारे यहाँ बहुत ज़्यादा कॉमन है। काफ़ी दफ़ा ये होता है कि थायराइड इम्बैलेंसेस की वजह से हम थायराइड हार्मोन्स कराते हैं, पता चलता है वो इम्बैलेंसेस हैं उनके, फिर हम उनको ऑप्टिमाइज़ करते हैं, तो काफ़ी हद तक पेशेंट्स, हाँ, लड़कियों की साइकिल्स रेगुलर हो जाती हैं। अच्छा, और weight loss is the key. सारी चीज़ों की जड़ वेट लॉस, वेट गेन है। हर चीज़, हर बीमारी की जड़ वही है। यानी कि सबसे पहले आप अपना वेट कम करें। BMI आपका बहुत परफेक्ट होना चाहिए। आजकल पता नहीं, खाना, जंक फूड, सेडेंटरी लाइफस्टाइल, हम लोग बैठे रहते हैं। हाँ, फिजिकल एक्टिविटीज़ बिल्कुल भी नहीं है ना, बिल्कुल भी नहीं है। और फिर मतलब आजकल अगर आप बच्चों को देखें तो उनके ऊपर अपनी एजुकेशन का ही बर्डन काफ़ी होता है। और आजकल ये जो ऑनलाइन सिस्टम है, because of Covid, इसने तो और ज़्यादा वेट और ज़्यादा कर दिया। अब तो छोटे छोटे बच्चों को भी वज़न, और जब से ये गैजेट, एक दुनिया ने तो तहकीक की है कि बच्चे जब गैजेट्स देखते हैं तो कुछ खाना कहते हैं कि कुछ ना कुछ हो, जो हम खाते भी रहें और देखते भी रहें। उसके साथ जो ओबेसिटी बढ़ रही है ना बच्चों की, वो बड़ी खतरनाक हद तक है। प्रेगनेंसी भी जो है, वो जो प्रेग्नेंट खातून होती है उसको काम नहीं करने देते हैं और कहते हैं कि बेड रेस्ट पे हो, ज़्यादा फिजिकल एक्टिविटी ना करो, तो उसकी वजह से भी वेट गेन होना शुरू हो जाता है। हाँ, उसकी वजह से भी डेफिनेटली हो जाता है। नहीं, और दूसरी बात है, उस फिज़िकल एक्टिविटी तो चलो वो थोड़ी बहुत लिमिट हो सकती है, खाना बिल्कुल हेल्दी फूड नहीं खाते। क्या कहते हैं, 2 पराठे खाओ, भाई आप 2 अंडे खाओ, ठीक है, आप 4 अंडे खाओ, वो ज़्यादा बेटर है एज़ कम्पेयर टू कि आप एक तेल वाला पराठा खाओ जिसकी कोई न्यूट्रिटिव वैल्यू नहीं है। तो हमारा जो सिलेक्शन ऑफ फूड होता है ना, वो गलत होता है। और इसी से आपको पता है जो हार्ट बर्न प्रेगनेंसी में होता है वो तेल वाले फूड से, ऑयली फूड से सबसे ज़्यादा होता है। अगर आप वो बंद कर दो ना, तो आपका 50% तो प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा प्रेगनेंसी में हार्ट बर्न का। वो इस वजह से होता है। दूसरा, abnormal weight gain because of unhealthy food, cold drinks, ice cream. आपको पता है प्रेगनेंसी जैसे हम कहते हैं ना, इस बंदे को डायबिटीज़ हो जाएगी, इसको मीठा कम खाना है। Pregnancy is a pre diabetic state. किसी भी बंदे को प्रेगनेंसी में डायबिटीज़ हो सकती है। हाँ। तो उसमें तो आपको मीठा कम खाना है, उनको आइसक्रीम, कोल्ड ड्रिंक तो बिल्कुल नहीं खाना पीनी। हाँ। और उसकी वजह, और तेल वाला खाना खाने की वजह से वॉमिटिंग्स जो होती हैं प्रेगनेंसी में शुरू के 3 महीने, वो भी ज़्यादा होती हैं। आपको, हाँ, आपको फ्रूट्स खाना चाहिए, वेजिटेबल खाना चाहिए, गोश्त खाना चाहिए, अंडे खाने चाहिए, दही खानी चाहिए, दूध पीना चाहिए, ये तो सब्जियां खानी चाहिए। ये सारा कोई नहीं ले रहा होता। पराठे और अनहेल्दी फूड, तला हुआ खाना। एक्चुअली वो प्रेगनेंसी में बाज़ औक़ात ये होता है, वो लोग समझ रहे हैं चीट, जैसे हम चीट मील बोलते हैं ना, वो चीट मंथ्स चल रहे हैं, चीट मंथ्स नहीं चल रहे होते हैं। हम चीट डे तो होता है। आपको पता है एक प्रेगनेंसी के अंदर अगर आपकी डेली रिक्वायरमेंट 1800 कैलोरीज आपने लेनी है, तो आपने सिर्फ 350 कैलोरीज और ज़्यादा लेनी है। लोग समझते हैं कि हम लोग बिल्कुल we are free to take पे चले जाते हैं, वो तो वो कहते हैं डबल और 5000 जबरदस्त हो जाएगा। मलाइयाँ, क्रीम और घी और ये सारी चीज़ें। अच्छा डॉक्टर, एक मतलब औरत जो मैरिड भी है, एक आध बच्चा भी है, और वो कुछ ऐसी दवाइयाँ खाती हैं जो उसकी अपनी बॉडी के लिए हैं, या कहें कि जैसे डिप्रेशन आजकल बड़ा कॉमन है, 4th पे आ गया, 4th पे या 3rd पे दुनिया लेवल पे, या डायबिटिक है तो वो टैबलेट्स उनका लेना, फिर प्रेगनेंसी हो जाए तो फिर उसको क्या करना चाहिए? क्यों आजकल बहुत सारी एंटी डिप्रेसेंट्स जो होती हैं प्रेगनेंसी में सेफ़ होती हैं। अच्छा। आप उनको ले सकते हैं। अच्छा। इसी तरह पहले पुराने ज़माने में ये होता था कि डायबिटीज़ अगर प्रेगनेंसी में हो जाए तो सिर्फ इंसुलिन उसका इलाज होता था। आजकल ऐसा नहीं है। अच्छा। आजकल मेटफॉर्मिन जो होती है it is 100% safe. बल्कि आजकल हम फर्स्ट ट्राइमेस्टर में तो पेशेंट्स को, जो पीसीओ के पेशेंट्स हैं या ऐसे पेशेंट्स जिनमें हमें लग रहा है कि डायबिटीज़ का प्रेवलेंस ज़्यादा हो सकता है, उनमें तो हम ग्लूकोफेज देते हैं, यानी मेटफॉर्मिन देते हैं, ताकि उनमें अबॉर्शंस ना हो, मिसकैरेजेस का रेट कम करती है वो। तो इसलिए मेडिसिन हैं आजकल, लेकिन हाँ, बेस्ट ड्रग अगर पूछें डायबिटीज़ को कंट्रोल करना इन प्रेगनेंसी, वो इंसुलिन है, लेकिन आजकल टैबलेट्स का मुतबादल मौजूद है, क्योंकि इंसुलिन जो होती है वो बहुत यूज़र फ्रेंडली नहीं होती, हर किसी को लगाना मुश्किल होता है। और अगर आप गरीब तबके के पास देखें तो फ्रिज और ये चीज़ें नहीं होने की वजह से इंसुलिन ख़राब हो सकती है। चलो भाई, केसेस भी ख़त्म थिया, बाकी मसला हल थींदा, अल्लाह करो। हम बात कर रहे थे कोविड वैक्सीन की और प्रेगनेंसी में लगानी चाहिए कि नहीं लगानी। पहले तो रोका गया था। कल मैंने स्टडी पढ़ी अमेरिकन्स की, तो उन्होंने कहा कि अब प्रेग्नेंट औरतें वैक्सीन लगा सकती हैं। प्रेगनेंसी में फर्स्ट टाइम, देखिए, तीन तबके होते हैं जो हमारे पास क्लिनिक में विज़िट करते हैं। एक जो ट्राई कर रहे हैं कंसीव करने के लिए, ठीक है, एक प्रेग्नेंट खवातीन और एक दूध पिलाने वाली ब्रेस्ट फीडिंग मदर्स, जो लैक्टेटिंग मदर्स होती हैं। ये तीनों में वैक्सीन सेफ़ है, 100% सेफ़ है। आजकल हमारे पास स्ट्रॉन्ग एविडेंस आ गया है, जो अमेरिका में रिसर्च हुई है, ब्रिटिश में रिसर्च हुई है और हमारा लोकली भी, जो हम मेरा ताल्लुक एक रिसर्च बेस्ड इदारे से है, मतलब डाउ यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंसेस, तो वहाँ पे हमने अपना लोकल जो डेटा कलेक्ट किया है, उससे भी जो प्रेगनेंसी में 100% सेफ़ है वैक्सीन। आपको वैक्सीन लगाना चाहिए, क्योंकि वैक्सीन जो है वो प्रेगनेंसी में जो है वो बहुत ज़्यादा इंसिडेंस है डेथ का due to Covid complications। Covid complications ज़्यादा हो सकती हैं। ठीक है, और प्री टर्म लेबर जिसको कहते हैं, वक्त से पहले दर्द आना, ठीक है, वो भी हो सकते हैं। ठीक है, तीसरी चीज़ ये कि बच्चे को पैसिव इम्यूनिटी, यानी माँ के ज़रिए बच्चे को एक कुव्वत मुदाफ़ियत मिल रही है। वो आपको प्रेगनेंसी के दौरान भी मिल रही है और जब माँ ब्रेस्ट फीड कराती है बेबी को, उससे भी उसको जो है इम्यूनिटी प्रोवाइड हो रही है। तो उससे ये होगा कि छोटा बच्चा जो बहुत ही ज़्यादा इम्यूनो कॉम्प्रोमाइज़ होता है, जिसको एक बहुत जल्दी इन्फेक्शन लग सकता है, वो कोविड से महफूज है अगर उसकी माँ वैक्सीनेटेड है, क्योंकि उसको उससे इम्यूनिटी प्रोवाइड हो रही है उसके मिल्क से, मदर मिल्क से। तो किसी भी मंथ में लगवा सकते हैं? किसी भी मंथ में लगवा सकते अभी हैं। तो फर्स्ट, सेकंड, थर्ड, अभी रिसेंटली हमारे दोस्त के क्योंकि ये भी बहुत मिथ्स थी इसके बारे में कि ये इनफर्टिलिटी कॉज करती है। अभी सऊदी अरेबिया में एक खातून, हस्बैंड को हो गया कोविड, उससे शिफ्ट हुआ उनकी मिसेस को। उनकी मिसेस को वैक्सीन नहीं लगी हुई थी, 8 मंथ की प्रेगनेंसी थी, सीवियर हो गई वो वेंटिलेटर पे। पर वेंटिलेटर पे उसका सी सेक्शन किया, बच्चे को आउट किया और डेथ हो गई उस खातून की, मतलब इस हवाले से। लेकिन बच्चा सेफ़ हो गया, मतलब उन्होंने उसको रिकवर कर लिया। हालांकि 8 मंथ में थोड़ा सा कॉम्प्लिकेशन ज़्यादा होती हैं बनस्बत बच्चों के। तो सिर्फ उसकी वजह ये थी कि उन्होंने वैक्सीन नहीं लगाई हुई थी। क्योंकि बार बार आजकल तो आप किसी को टेलीफोन भी करें तो पब्लिक अवेयरनेस मैसेज में यही बता रहे हैं कि जो है वो जो आईसीयू एडमिशन्स, अगर देखें, कोविड वैक्सीन जो है ना, ये गारंटी नहीं करती कि कोविड नहीं होगा आपको, बट वो ये गारंटी करती है कि आप को जो है वो सिवियर कोविड नहीं होगा जिससे आपकी डेथ हो जाए। वो ये गारंटी करती है, मतलब काफ़ी हद तक हाँ। करती है। मतलब जो अगर आप आईसीयू एडमिशंस देखें तो वही पेशेंट्स हैं जो 90%, 90 90 95% वही पेशेंट्स आजकल आईसीयू में जा रहे हैं जो पेशेंट को वैक्सीनेटेड नहीं है। नॉन वैक्सीनेटेड पेशेंट्स कम जा रहे हैं और प्रेगनेंसी में तो वैसे ही आपकी इम्यूनिटी डिक्रीज हो जाती है ना, तो इन्फेक्शन का रिस्क ज़्यादा हो जाता है। और वैसे ही आपके, देखें, आपके जो फेफड़े होते हैं वो कॉम्प्रोमाइज होते हैं, आपका लंग कॉम्प्रोमाइज होता है, आपके हार्ट कॉम्प्रोमाइज होता है। अगर उसमें इतना सिवियर इन्फेक्शन आ जाए तो प्रेगनेंसी, मतलब आईसीयू, डेथ, वेंटिलेटर, ये बहुत कॉमन फेट है। Common fate। सही। अच्छा, जो आप पीसीओएस की बात कर रही हैं या ओवरीज में जैसे सिस्ट हो जाती है तो एक ओवरी रिमूव करनी भी पड़ जाती है, तो क्या एक देखिए, अगर पॉलीसिस्टिक ओवरीज है तो उसमें तो रिमूवल नहीं होता। ठीक है। लेकिन अगर हाँ, कोई ओवेरियन सिस्ट है। तो हमें ओवेरियन सिस्ट, किस किस्म की ओवेरियन सिस्ट है, अगर सिंपल ओवेरियन सिस्ट है और वो थोड़ी बड़ी है तो वो तो लैप्रोस्कोपी के ज़रिए भी रिमूव हो सकती है। आजकल तो लैप्रोस्कोपी के ज़रिए ही हम पूरा पेट नहीं खोलते, हम और लैप्रोस्कोपी के ज़रिए ही उसको निकाल लेते हैं। सही। दूसरा तरीका ये होता है कि आपने अगर वो, हाँ, अब फिर उसको इन्वेस्टिगेट करना है कि वो किस किस्म की सिस्ट है। उसके लिए कुछ ट्यूमर मार्कर्स होते हैं, खुदा ना खास्ता उसमें कैंसर तो नहीं है, वो चीज़ को रूल आउट करना होता है। हाँ, अगर आपको ऐसा कोई शक नज़र आता है और या ऐसा होता है कि ओवरीज के सेल्स उसकी सिस्ट की वजह से डैमेज हो गए हैं, तो हाँ, तो फिर आपको ओवरी निकालनी भी पड़ती है। Thank you very much doctor, बहुत ज़बरदस्त बातें आपने आज बताई हमें, और ख़ास तौर पे हमारी जो बहनें हैं देखने वाली हैं, माएँ हैं, उनको एहसास हो गया होगा उनकी अपनी सेहत के बारे में जो जो आपने चीज़ें बताई। Thank you very much again and again. ऐं ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि पई कई हुन त कहिड़े तरीक़े सां असांजूं भेनरूं, असांजूं माइरूं पंहिंजो ख़्यालु कनि ऐं ॿारनि जो ख़्यालु कनि ऐं सिहतमंद ज़िंदगी गुज़ारनि। सो during pregnancy, specially during pregnancy. तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त पूरी दुनिया में बेस्ट प्रेगनेंसी केयर किथे थींदी आहे? किथे थींदी आहे? हॉलैंड? हमीर भाई, का नॉलेज न आहे। इज़राइल में। इज़राइल में, हा। अच्छा। जॾहिं बि उते ख़ासि तौर ते का छोकिरी प्रेगनेंट थींदी आहे त पोइ उनखे मुख़्तलिफ़ किताब ॾिना वेंदा आहिनि पढ़ण जे लाइ, सुठो म्यूज़िक ऐं उनजी केयर तमामु घणी कई वेंदी आहे, ऐं उनजो वॉक हुजे, उनजो खाइणु हुजे, उन्हनि जूं सुठियूं स्टोरीज़ हुजनि, ऐं उनजी सिहत जे लाइ, उनजी शॉपिंग जे लाइ, पोइ उनखे बिल्कुलु जेको हू चाहींदी आहे उनखे ओतिरो रिलैक्स रखियो वेंदो आहे, ताकि जेको हुनजे थ्रू हुन ॿार में शयूं मुंतकिल थींदियूं आहिनि ड्यूरिंग प्रेगनेंसी, पॉजिटिव रहे, ताकि उहो दुनिया जी बेस्ट प्रेगनेंसी केयर जेका आहे सा इसराइल में थींदी आहे। इन जूं शयूं थी सघनि थियूं न, हिकु त ज़ाहिर आहे इसराइल पंहिंजी पॉपुलेशन जे लाइ तमामु घणो पॉज़िटिव थिए थो, का फ़लस्तीननि जे ख़िलाफ़ उहो बिल्कुलु बि रिआयत न आहिनि कंदा, ऐं ॿियो शायदि थी थो सघे जूइश कल्चर में, यहूदी कल्चर में, या यहूदी कल्चर में आहे, सिर्फ़ हुनजी ॻाल्हि कान्हे। ख़ैर, पंहिंजी अख़बार में हिकिड़ी कंपनी आहे मोबाइल जी, उन पंहिंजो स्मार्ट चश्मो मुतारिफ़ कराए छॾियो आहे। अच्छा। ऐं कंपनी में कुझु ॾिसण में ईंदो लॻे थो। हा, स्मार्ट चश्मे में माइक्रो LEDs जो इस्तेमालु कयो वियो आहे, जंहिंमें चश्मो पातल हूंदो ऐं असांखे त अखियूं नज़र ईंदियूं, पर जेको जंहिंखे चश्मो पातल हूंदो उहो जस्ट लाइक मोबाइल पियो ॾिसंदो रहंदो, या हुनखे पंहिंजी अखियुनि जी वॉचेस त आयूं हुयूं, जीअं स्मार्ट वॉचेस त आयूं, हाणे वरी स्मार्ट ग्लासेस अचनि पिया। ये जासूसी ग्लासेस त न आहिनि, जासूसी ग्लास ख़ासि कर जेको आहे न ज़ालुनि खे मिलनि इहे ग्लासेस ऐं उहे जासूसी कनि हस्बैंड ते, हस्बैंड जी जासूसी कनि, कसम सां अहिड़ियूं ग्लासेस। उहे और माइनि खे न जेको आहे न ज़ालुनि खे ग्लासेस जी का ज़रूरत कान्हे, उहे बग़ैर कुदरती ग्लासेस हुन में लॻल आहिनि, अलाह सां ॾिना आहिनि। हो जीअं हस्बैंड ईंदो न हुनजे ॾिसंदियूं त हुनजो एक्सरे न स्कैन थी वेंदो, पूरो स्कैन थी वेंदो, छा आहे छा न आहे, जीअं कोन अक्सर ॾिसंदा आहियूं, ॾिसंदो पोइ हुनखे, अच्छा उहो वीचारो कुझु न हूंदो, पर उनजी मशीन में कुझु न कुझु अहिड़ो निकिरी ईंदो जेको हुनखे पाण खे ख़बर न हूंदी, अच्छा मूं इहो बि कयो हो छा। इहे स्कैनर्स दुनिया में किथे बि न मिलंदा। कामयाबी जो इहो ई राज़ आहे असांजी कामयाबी जी, मायूं इन जे करे त एतिरियूं कामयाबु आहिनि, एतिरियूं एक्टिव आहिनि, कॾहिं गुरूर न कयो आहे। ॿी का न्यूज़ न पिया ॿुधायो? बहरहाल अहिड़ी न्यूज़ ते ख़बर पई त चश्मा कुझु बि न कंदा। हा। ऐं दुनिया में जेके बि मुल्क रखनि पंहिंजी रिट आहे जंहिंखे, उन कल्ह ज़बरदस्त कमु कयो ऐं फेसबुक ऐं ट्विटर ते ॻरो ॾंड लॻाए छॾियो अदालत, ऐं उहो मास्को जी अदालत हुई जंहिं चयो त असांजे इलेक्शन में फेसबुक ऐं ट्विटर जे ज़रिए जेके एंटी कुझु शयूं अहिड़ियूं उभारियूं वयूं, ॾेखारियूं वयूं, जंहिंजे करे हुनखे ख़बर हुजे त असांजे मुल्क जूं पॉलिसीज़ कुझु हिन तरह जूं। सो किथे किथे इज़हार जी आज़ादी आहे, किथे किथे इज़हार जी आज़ादी कजे थी त वरी हुनखे कहिड़े तरीक़े जी रोकथाम थी सघे थी। सो बहरहाल कुझु चई नथो सघिजे। हुन सां गॾोगॾु जबल जा ॿ हिसा सऊदी अरब में दुनिया जो अनोखो अजूबो मौजूदु आहे। ऐं अगरि उहो असां हिनखे ॾेखारियूं त केॾो हिन सां आहे जबल जा ॿ हिसा। हा, जबल इलाइक़े तीमा जे तखलिस्तान में मौजूदु हिकु जबल ॿिनि हिसनि में कटियल आहे। अच्छा। रेती वारे पथरनि सां ठहियल जबल जा उहे ॿई हिसा इंतिहाई ख़ूबसूरत आहिनि। आहा, اهو جبل 4000 سال اڳ. مٿي ڇو آهي؟ اسٽولز تي بيٺل آهي. ها جسٽ ائين ٿو لڳي ڄڻ ته هڪ ننڍڙي ڪنهن جاء تي رکيو ويو هجي پر وڏو. پينٽنگ پئي ڏسڻ ۾ اچي ائين پيو لڳي پينٽنگ هجي يا ٻه پٿر هجن. ان سان گڏوگڏ توهان جيئن هيڊلائنس ۾ اسٽار ڏئي ورتو ته انگلينڊ جي ٽيم به نٿي اچي پاڪستان دوري تي ته هي ڇا پيو ٿئي ڪجهه توهان جي ايڪسپرٽ راء کپي ڇو نه پيو اچن. هونء ڪرڪيٽ جي ان ۾ ته مونکي بلڪل به لڳاء ناهي پر جيتري منهنجي ناليج آ ته آبويسلي هڪڙا سيڪيورٽي ٿريٽس هيا نيوزيلينڊ کي گهڻو. چئي پئي ڪي اسان کي ٿريٽس مليا آهن ۽ ان جي وجه سان جيڪو آهي انگلينڊ جي ٽيم. نيوزيلينڊ کي انٽرنيشنلي پذيرائي تڏهن ملي هئي جڏهن اتي دهشتگردي جا اٽيڪس ٿيا پو اتان جي جيڪا پرائيم منسٽر هئي ان جي اوور آل ان پريڪٽسز مان ته نيوزيلينڊ کي رڳو ڪرٽيسائيز ڪرڻ منهنجي خيال ۾ ايترو جسٽيفائيڊ نه هوندو. ضرور اسان کي پنهنجون شيون به ڏسڻ گهرجن ته بلڪل هاڻي شيخ رشيد صاحب جو اهو چوڻ ته اسان انهن وٽ ايتريون فورسز نه هونديون جيتريون اسان انهن کي سيڪيورٽي ٿا ڏيون. اگر ايتري ئي سيڪيورٽي ڏيڻي ٿي پئي توهان کي ته آبويسلي اها رسڪ نه ئي کڻڻ گهرجي ۽ اگر نيوزيلينڊ عين وقت تي به اهو فيصلو ڪيو. ۽ ڪير به رسڪ ڇو کڻندو؟ ايگزيڪٽ ڪوئي به رسڪ ڇو کڻندو؟ هر ڪوئي سري لنڪا ناهي، هر ڪوئي سري لنڪا ناهي جيڪو ايتري رسڪ کڻي ۽ منهنجي خيال ۾ اگر انهن پنهنجي حق ۾ هڪڙو فيصلو ڪيو ان کان پوء انگلينڊ ڪيو ليٽس not blame them اسان کي پنهنجون منهنجي خيال ۾ شيون درست ڪرڻ ورلڊ ڪپ به اچڻ وارو آهي ڏسون ڇا ٿو ٿئي ڪي سڀ چون پيا ڪي پاڪستان جيڪو آهي اهو احتجاج ڪري ۽ ٽي20 ورلڊ ۾ جيڪو آهي انگلينڊ ۽ نيوزيلينڊ سان جيڪو آهي نه پنهنجون ميچز نه کيڏي ان کي مفت ۾ پوائنٽس ڏئي ڇڏي بلڪل به نه پنهنجو بدلو وٺي ۽ انهن کي اهڙي شڪست ڏي جو ان جو اوور ڪم تڏهن ٿي سگهي ٿو. نه ته انڊيا توهان جو جيئن انٽرنيشنل ڊپلوميسي ۾ توهان کي پوئتي ڪندو رهيو ته توهان جي ڪرڪيٽ ڊپلوميسي ۾ به توهان کي هو ڌڪيندو رهندو پوئتي هو هر وقت تيار آهي توهان جي خلاف سازشون ڪرڻ. ۽ انڊيا جو ميڊيا جيترو نيگيٽو آهي مان سمجهان ٿو پوري دنيا ۾ ڪو ميڊيا ايترو نيگيٽو نه هوندو جيترو انڊين ميڊيا نيگيٽو آهي. انهن جا نيوز چينلز ڏسو جڏهن هو پاليٽيشنز يا ويهن ٿا نيوز ڪاسٽرز وغيره ويهن ٿا هو ڪيترو گوڙ ٿا ڪن. هڪ ته اهي اسڪرين تي چار چار اينڪرز بيهاريندا آهن اسان هتي هڪڙو ائين چئجي مان ۽ مهتاب پاڻ ۾ شيئر ڪري اسان هو ڪندا آهيون. توهان اگر هي ريسنٽلي ٻڌي هجي جيڪا هيٽ ويو آئي هئي ان ئي سال جي شروعات ۾ ته انهن چار اينڪرز بيهي ڪري چيو ته پاڪستاني صوبي سنڌ سي آني والي يي گرم هوائين آپ ڪو پتا هي ان گرم هوائون ني انڊيا ۾ آگ لگا the چلو ٺيڪ آ سنڌ اگر لڳائي سگهي ٿو ان تي به هاڻي جڏهن اسان جي ماڪڙ جو جيڪو نيچرل هيو ڊزاسٽر ان تي به چيو ته پاڪستان سي آئي هئي ماڪڙ ني جيڪا به ان کي جيڪو ٽڊي دل اور جيڪو به هيو پاڪستان سي آئي هئي ٽڊي دل ني جو هي وو هندستان ڪي فصلون ڪو تباهه ڪر ديا اڙي ڀئي هو نيچرل آ هتي به ايران مان يا ڪٿان ڀئي اچي ٿي ڪنهن ريگستانن مان بهرحال شاهه عبداللطيف ڀٽائي سائين جو عرس مبارڪ شروع ٿي چڪو آهي ۽ سرڪاري تقريبون ٻيون ته نه ٿينديون سواء ايوارڊ سيريمني جي پر ان سان گڏوگڏ اتي صفائي سٿرائي جو ناقص انتظام ڏٺو ويو ۽ گندگي جي شڪايت کڻي ويل شهري کي انتظاميا ٻڌرائي ڇڏيو. چيو ڇو هروڀرو پوليس عمران شاهه کي ٽائون انتظاميا جي چوڻ تي گرفتار ڪري کڻي وئي. گرفتاري تي شهرين جو احتجاج، ٽائون آفيس کي تالو بعد شهري کي ڇڏيو ويو. تالي بعد ڇڏيو ويو ته اندازو لڳايو ته شهري اگر ڪير شڪايت ڪري ته ان کي به توهان ٻڌرائي ڇڏيو ۽ صفائي سٿرائي جي جيڪا ڳالهه ڪري جيڪا شهرين جي ڳالهه ڪري ڪير ڪٿي به ڳالهه ڪري ته ان کي ڌمڪيون ڏنيون وڃن، ڪوڙيون ايف I آرز ڪٽيون وڃن، ان کي زدوڪوب ڪيو وڃي ته اها ته هاڻي. غلط ڳالهه آهي جيڪا ڳالهه. بجاء حوصلا افزائي ڪرڻ جي ايتري حوصلا شڪني ڪرڻ گهرجي منهنجي خيال ۾ ناصر شاهه صاحب کي ته ان ميونسپل ايڊمنسٽريشن کي پوري کي ريموو ڪرڻ گهرجي مان هاڻي گذريل رات لاڙڪاڻي مان واپس آيم ۽ اتي ٻه ڏينهن جيڪو مان رهيم هڪڙي روڊ تان لنگهڻ ۾ ستن جاين تي توهان کي ڪچرو مليل پوي ٿو مون توهان جي وڊيو ڏٺي هئي ۽ توهان چيو پئي ڪي ڪمينٽ ڪيو ڪي ڪيترن جاين تي جيڪو آهي. ايگزيڪٽلي ڏسندڙن تي ڇڏيو ته توهان ڪائونٽ ڪري ٻڌايو ته توهان کي ڪيتري حد تي ته ناصر شاهه صاحب کي منهنجي خيال ۾ باقي ڪمن کي ڇڏي ڪري ٿوري بلدياتي سيٽ اپ کي ڏسڻ گهرجي صحيح ڳالهه آهي اسان وٽ مان هڪڙي پوسٽ توهان ته صرف برشا جي ڳالهه پيو ڪراچي حيدرآباد نه بابا نه نه اسان ته پنهنجي پنهنجي ڳالهه ڪنداسين جيئن حمير لاڙڪاڻي جي ڳالهه ڪئي مان دادو ۾ آهيان دادو ۾ اسٽريٽ لائيٽس لڳل آهن سالن جون نٿيون ٻرن ان تي ڪروڙين روپيا خرچ ٿيا ڪروڙين روپيا پر اڄ ڏينهن تائين اهي صرف پولز ۽ لائيٽس لڳل آهن خبر پئي ته اهي لائيٽس لڳيون لائنز مطلب گهٽين جون گهٽيون ٻرن نٿيون آئون پڇيو سوال ته ڀئي هي ڪڏهن ٻرنديون ڪڏهن هن جا. سنڌ گورنمينٽ کي ٿورو گهرجي ته پنهنجي ڊپارٽمينٽس جي نه هڪڙي پنهنجي پرفارمنس چيڪ ڪن. ڪهڙي ڊپارٽمينٽ ڪهڙي کاتي سٺي ڪارڪردگي ڏيکاري. هونء ته منهنجي خيال ۾ ڪوئي به 10 آئوٽ آف 10 نه حاصل ڪري سگهندو جيڪا شيء آهي پر اگر هي ميونسپل ۽ بلدياتي ادارا جيڪي آهن. Transport total failure. توهان ڏسو ٻيا صوبا، پنجاب کي ئي توهان ڏسو، ٽن چئن وڏن شهرن ۾ ٽرانسپورٽ جون ڪهڙيون فيسلٽيز. خير هاڻي ٽرانسپورٽ جو مسئلو حل ٿيڻ وارو آهي، فڪر نه ڪيو، گرين لائين ٽرين بس جيڪا آهي اها اچي وئي آهي. ماڻهو ڪنهن جو شڪريو ادا ڪري؟ نواز شريف جو ڪري؟ حڪومت جي طرفان مون کي لڳي ٿو ڪجهه آهي ته ملي ٿو. نه جنهن ڏينهن اها گرين بس سروس شروع ٿيندي، مان ۽ ان سان ته پهرين ڏينهن ئي وڃي ڪري ضرور اتان ٽرائل وٺنداسين. ٽرائل وٺنداسين. بلڪل ٽرائل وٺنداسين. يعني ڪي گهران هتي آفيس ۾ گرين بس تي اينداسين. بلڪل نه اسان جي ته ٽريڪ تي ته هلندي ڪونه نه نارٿ ڪراچي کان، پر ايٽ ليسٽ شهر جي جنهن به حصي ۾ اها شروع ٿي آ، بٽ ايٽ ليسٽ الله ڪري اها مينٽين ٿي هلي. ٽرانسپورٽ جي ليول ۾ توهان ڏسو سنڌ ڪيترو پوئتي آ. تعليم جو ته 29 هزارن جون ڊيسڪون ملنديون آهن اسان جي صوبي ۾. توهان ايڏيون ڊپريشن واريون ٻئي ڳالهيون پيا ڪيو، پليز ادي نسيم توهان جيڪو آهي ٻڌايو ڪي اسان جي اڄ چڪن جلفريزي ڪٿي پهتي؟ توهان صبح صبح جو ڪجهه سٺيون ڳالهيون ڪندا ڪيو، پازيٽو ڳالهيون ڪندا ڪيو. اهو ته اسان کي خبر ئي آهي ته ڪٿي ڪچرو آهي ڪٿي ڪجهه آهي. اسان کي ته هتان پگهار ملي ٿي پر هيڏي. اسان کي ائين ئي جيئڻو آهي پليز. اڇا ٻڌايو جلفريزي توهان جي جيڪا آهي. جل. جلفريزي جيڪا منهنجي آهي اها ريڊي آهي. ريڊي آهي. ريڊي آهي ايڏي زبردست خوشبو پئي اچي. ڊش آئوٽ ڪريون ٿا. بس ٺيڪ آهي ۽ اسان به تيار آهيون کائڻ لاء پيئڻ لاء. بهرحال جلفريزي به اسان جي تيار ٿيندي ۽ ان سان گڏوگڏ لطيف سائين جي عرس جي حوالي سان ڳالهه ڪيون ته سالن کان هي سلسلو هلندڙ آهي، پر گذريل 2 سالن کان وٺي هي تقريب تقريبات اوور آل سڄيون ڊسٽربڊ آهن، جنهن جي ڪري موڪل ته ڪئي وئي آهي، باقي اتي جيڪي ٻيون تقريبون ٿيڻيون انهن کي انهن ڪينسل ڪيو آهي سواء ايوارڊ سيريمني جي، ايوارڊ ڊسٽريبيوشن سيريمني اها ٿيندي. ٻي ڳالهه اها اسان اڪثر پنهنجي پليٽ فارم تان ڪندا رهيا آهيون ته اقبال ڊي ملهايو ويندو آهي پنجاب ۾، پر صرف اقبال ڊي ناهي ملهايو ويندو، اتي ڪجهه ڏينهن علامه اقبال جيڪي اسان چوندا آهيون علامه اقبال وڏو وڏو شاعر، شاعر مشرق، انهن پوري اسڪولز ۾ ڪاليجز ۾ انهن جا شعر ياد ڪرايا ويندا آهن ٻارن کي، ٺيڪ آهي. اسان چاهيندا آهيون ته اسان جي سليبس ۾ ته آهي، اسان وٽ شاهه سائين جو سليبس ۾ موجود آهي. اسان جو اهو آهي موقف ته گهٽ ۾ گهٽ سنڌ ۾ جيڪا موڪل ٿئي ٿي شاهه عبداللطيف ڀٽائي سائين جي عرس جي حوالي سان، ته هن کي ڪو سٺو رخ ڏنو وڃي، هن موڪل کي يوٽيلائيز ڪيو وڃي، يا ته لطيف ويڪ ملهايو وڃي جنهن ۾ ٻارن کي شاهه سائين جا بيت ياد ڪرايا وڃن، ان جي زندگي جي باري ۾ ٻڌايو وڃي، ان جي بيتن جون جيڪي سمجهاڻيون آهن اهي ايڏيون ته شاندار ۽ شاهوڪار آهن جو جن جي جيتري تعريف ڪجي گهٽ آهي. هر حوالي سان اسان وٽ سنڌ ۾ اهڙا به بزرگان بزرگ موجود آهن جيڪي يا حافظ لطيف موجود آهن جيڪي عام رواجي طور تي پاڻ هڪ ٻئي سان اسان واري اها ٻولي ناهن ڳالهائيندا، بيتن ۾ ڳالهائيندا آهن. هڪڙي بيت پڙهيو ان جو جواب وري بيت ۾ ڏبو ۽ اها ڪلاڪن جا ڪلاڪ اها ڪچهري هلندي رهندي ۽ گهڻن کي ته شاهه جو رسالو جي پنهنجو. توهان کي ڪو ياد آهي بيت ٻڌايو. مون کي ته شاهه سائين جا ڪافي بيت ياد هيا، هاڻي به ته هاڻي ته آئون شاهه سائين جا ڪافي مان ٻڌندو آهيان پڙهندو آهيان ته مون کي ياد ايندا آهن ذهن ۾، پر سائين سدائين ڪرين مٿي سنڌ سڪار، دوست مٺا دلدار عالم سڀ آباد ڪرين. ۽ ٻي ڳالهه اڳ ۾ به ڪافي دفعا ٻڌائي چڪو هوس، جڏهن عمري تي ويندو آهي ماڻهو، توهان به ويا هوندو توهان ته جڏهن پهرين نظر پوندي آهي نه ته چوندا آهن ته جيڪا دعا گهرو اها قبول ٿيندي آهي. اڪثر ماڻهو چوندا آهن ته پهرين دعا گهرجان جڏهن به خانه ڪعبه کي ڏسين ته الله سائين مان هتي جيترا ڏينهن به آهيان جيڪا دعا گهران اها قبول ٿئي. اهو توهان کي ڪيئن خبر پئي؟ هر ماڻهو ائين ئي چوندا آهن، هر ماڻهو ائين ئي چوندو آهي. پر جڏهن آئون آهستي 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 نظرون هيٺ ڪندو ڪندو جڏهن منهنجي نظر خانه ڪعبه تي پئي ته مطلب اندران آواز آيو سبحان الله، ٺيڪ، ۽ سچ پڇو ته منهنجي اندر مان بيت نڪتو شاهه سائين جو ته جيڏو تنهنجو نانء ٻاجهه به اوڏي آئين مڱان، ريهه ٿنڀي ريهه ٿوڻيين تون ڇپر تون آن ڇانو، ڪجاڙو ڪهان توکي معلوم سڀڪي. ان جي ڪهڙي ڳالهه آهي جيڪا ان کي خبر ناهي ته شاهه سائين جا بيت اتي اتي اسان کي ڪم ايندا آهن. ۽ اڄڪلهه جي دور ۾ جتي وومين امپاورمينٽ جو ايترو ذڪر ٿيندو آهي ۽ مساوات هجي، امن هجي، سٺي معاشري جي تشڪيل ڪرڻ جي ڳالهه هجي ته شاهه سائين انهن سڀن چيپٽرس کي ٽچ ڪيو آهي. انهن کي ايڪسپلين ڪرڻ جي ضرورت آهي. اتي ته صرف هلي اهو آهي نه ته موڪل ڪري ڇڏيو، ٻار يا ته گهر هوندا يا ميلي تي ويندا. بلڪه ڪاليج ليول تي يونيورسٽي ليول تي سيشنز ٿيڻ گهرجن جيئن اسان پنهنجي ان ايڏي بهترين فلاسفر کي سمجهي ته سگهون ته انهن اسان کي ميسيج ڇا ڏنو آهي ۽ ڪيئن اسان زندگي جي پيغام کي صرف شاعري نه آهي نه اهو هڪ پورو ميسيج آف لائيف آهي هڪڙي قسم. بلڪل ائين آهي ۽ جي تون بيت ڀائين سي آء تون آهين ته شاهه سائين جي باري ۾ جيترو به ڳالهائجي گهٽ آهي ۽ توهان کي بيت ياد آهستي آهستي اچن آهستي آهستي مونکي ڏاڍا سٺا لڳندا آهن جڏهن به ڪير ڪنهن دوستن مان ڪير ڪنهن عهدي تي پهچندو آهي يا ڪنهن ڳالهه تي ته مونکي شاهه سائين جو هو بيت ڏاڍو وڻندو آهي ته جڏهن سر سسئي مان اٿس ته. ڪڏهن اهڙي هياس جو پنهونء ڌوتم ڪپڙا. جڏهن پنهون عشق ۾ هيو، سڀ شيون هيون ۽ پوء پنهون کي وٺي ويندا آهن ته پر ان جو وري اسان جي هن معاشري سان به اونئن ئي جڙيل آهي ته جڏهن جڏهن ماڻهو هڪ جهڙا هوندا آهن، گڏ کيڏندا، کائيندا، پيئندا، اٿندا ويهندا ته ناز نخرا به کڻندا آهن پر وري جڏهن ڪنهن عهدن تي پهچندا آهن ته پوء مٽجي ويندا آهن. ته ڪڏهن اهڙي هياس جو پنهونء ڌوتم ڪپڙا، هاڻي اهڙي ٿياس جو هوت نه نيم پاڻ سين. معنيٰ هاڻي اهڙي ٿي وئي آهيان جو مون کي پاڻ سان گڏ وٺي به نٿو وڃي. معنيٰ هاڻي اسان اهڙا ٿي وياسين جو هاڻي ڪير ڳالهائي به نٿو اسان سان. ڪڏهن ته اهڙو هوندو هو جو اسان جا ناز نخرا کڻندو، هاڻي سائين ڳالهائي ئي نٿو. ته ان لاء مون کي ڏاڍو سٺو بيت لڳندو آهي انهن ماڻهن جي لاء جيڪي ڪنهن عهدن تي پهچندا آهن يا ڪٿي ته ڪڏهن اهڙي هياس جو پنهونء ڌوتم ڪپڙا، هاڻي اهڙي ٿياس جو هوت نه نيم پاڻ سين. سو شاهه سائين جا کوڙ شعر بيت مون کي ياد آهن پر وقت جي مناسبت سان آهستي آهستي جڏهن ذهن ۾ تري اچن ٻڌندو آهيان ته پوء شو ختم ٿي ويندو جيستائين توهان کي جيڪي ياد ايندا. سو شاهه سائين جي ڪهڙي ڳالهه ڪجي، شاهه سائين جا سڀ بيت ان جون سمجهاڻيون ۽ ان تي عمل ڪرڻ کپي ڪي اهڙا اهڙا لفظ آهن جن جي معنيٰ ٻين کان پڇڻ کپي ان ۾ ڪا به عار ڪانهي ڪا. اگر ڪنهن بيت جي يا ان جي ڪنهن معنيٰ نٿي اچي سمجهه ۾ نٿي اچي ڪو نه ڪو ميسيج هوندو آهي بس اهو خبر آهي ڪهڙو بيت ياد آهي شاهه عبداللطيف ڀٽائي سائين جو؟ ها الاهي آهن. سمجهه ۾ نٿو اچي ڪهڙو ٻڌايان ڪهڙو ٻڌايان. ايترا آهن ڪي مان ٿوري ڪنفيوز آهيان ڪي ڪهڙو ٻڌايان. مان توهان کي اهو الميو ٻڌايان الميو ٻڌايان. مون کي ياد آهي مان هڪڙو دفعو پروگرام ڪندو هوس ته ان ۾ شهرن مختلف شهرن ۾ هڪڙو پروگرام ڪيوسين اسان ڀٽ شاهه ۾. ڀٽ شاهه ۾ جيڪي زائرين اچن ٿا اهي ته عقيدت سان ۽ احترام سان اچن ٿا پر جيڪي ٻاهر دڪان وارا آهن جيڪي ٻاهر دڪانن تي ويٺا آهن جيڪي پنهنجو ڪاروبار ڪن ٿا شاهه سائين جي صحن ۾ اڱڻ ۾ جيڪو سڄي رستي سان اتي مان ماڻهن کان شاهه سائين جا بيت ٻڌڻ جي ڪوشش ڪئي دڪاندارن کان تان يقين ڪيو 100 مان ڪي 3 يا 4 ڄڻا هوندا يا 5 ڄڻا هوندا جنهن مون کي شاهه سائين جا بيت ٻڌايا. اڇا. It was 2003 or 2004. اسان جي گهر ۾ باقي ڪنهن کي نه پيو اچي. ڪتاب ضرور آهي شاهه جو رسالو پر ڪڏهن توفيق نه ٿي پڙهڻ جي ڇو ته ٿوري ڊفيڪلٽ ان جي ٿوري سنڌي جيڪا آهي اها الاهي ڏکي آهي هر ڪو ماڻهو نٿو پڙهي سگهي. کوڙ شيون مطلب. جنهن جي سنڌي الاهي سٺي هجي ته اهو ئي پڙهي سگهي ٿو. ٿوري ايگزيڪٽلي ٿوري ڪامپليڪيٽيڊ آهي پر ان کي جڏهن ظاهر ڳالهه آهي ٽرانسليٽ ٿا ڪيو يا ان کي ايڪسپلين ٿا ڪيو ته ان جو ميسيج ڏاڍو سٺو آهي. پوئين ڪجهه عرصي ۾ جيڪو قرار ڍنڍ تي هڪڙو وڏو مونيومينٽ هنيو ويو آهي شاهه سائين جو اهو هڪڙي ائين چئجي ته تمام بهترين طريقي سان ڊسپلي ڪيو ويندو آهي ۽ هڪڙو مزو ايندو آهي اتي وڃڻ جو. اتفاق سان صرف هڪ دفعو ئي وڃڻ ٿيو آهي پر شاهه ڀٽائي جي نالي تي اسان کي گهڻو ڪجهه ڪرڻ گهرجي، ڪم گهڻو ٿئي ٿو پر ان تي پينيٽريٽ ٿيڻ ضروري آهي عام پبلڪ تائين جيئن توهان چيو ته ماڻهن کي اتي جيڪي رهندڙ آهن اهي ماڻهو به هاڻي ختم ٿي ويا جن کي پنهنجي ئي شهر جي ايڏي وڏي هستي جي ايتري سڀ ڪجهه ياد هيو گهڻو ڪجهه ڪجهه لاهور ۾ هڪڙي انڊر پاس جو نالو شاهه ڀٽائي آهي اسان ته پنهنجي انهن ليجنڊس کي اهي روڊ رستن تي بلڊنگس تي به نالا نه ڏئي سگهيا ته انفارچونيٽلي توهان ڊي ايڇ اي ڪراچي ۾ ڏسو توهان کي ڪنهن سنڌ جي ليجنڊ جي نالي تي ڪا شاهراهه ڪو روڊ به نظر نه ايندو. ويري انفارچونيٽ آهي. ته اڄ حمير اڄ آهي انٽرنيشنل پيس ڊي توهان ڇا ميسيج ڏيندا؟ مان اهو ئي ڏيندم سنڌ ۾ منهنجي خيال ۾ سڀ کان وڌيڪ امن جي ضرورت آهي ۽ برادريون جيڪي هڪ ٻئي مٿان وار ڪنديون آهن منهنجي خيال ۾ ضرورت آهي ته هو امن سان سهپ سان رهن سنڌ جي اگر وڌيڪ توهان خدمت ڪري سگهو ٿا ته برادرين کي پنهنجا جهيڙا ختم ڪرڻ گهرجي يا قتل و غارت نه ٿيڻ گهرجي. بلڪل توهان جون نيوز مان ٻڌندي رهندي آهيان هن مطلب جڏهن مان جوائن نه ڪيو ته ڪڏهن مون اهڙيون نيوز نه ٻڌيون پر توهان جيڪو روز ڪجهه نه ڪجهه اتي ڪليشز ٿيندا رهندا آهن انهن جا. ۽ دلي طور تي افسوس ٿيندو آهي ته آخر سنڌ ۾ رهندڙ برادريون ننڍين ننڍين ڳالهين تي زميني تڪرارن تي ٻيا اشوز ايندا آهن انسان جي زندگي جي قيمت هجڻ گهرجي. وڏي مهرباني وڏي مهرباني توهان جي حمير وڏي مهرباني ادي نسيم توهان جي وڏي مهرباني ان سان توهان پروگرام ۾ آيا ۽ ٽيرو ڪارڊ ٻڌايا. نه ڪو اشو نه آهي مان سڀاڻي به ايندس توهان فڪر نه ڪيو مان هتي ئي ويٺي آهيان. ۽ منهنجي مهرباني مان آيس. بهرحال دوستو اهو وقت ويو گذري خير سان ۽ وقت جي اها ڏاڍي زبردست ڳالهه هوندي آهي ته سٺو هجي يا تڪليف وارو هجي پر گذري ويندو آهي سو جڏهن به سٺو وقت هلي ته الله سائين جو شڪر ادا ڪرڻ کپي پر جيڪڏهن ڪو مشڪل وقت هجي ته صبر ڪجي ۽ بهرحال اميد آهي توهان اڄ جو شو اسان جو انجواء ڪيو هوندو سڀاڻي انشاء الله سيم ٽائيم تي وري ملاقات ڪنداسين الله حافظ. الله نگهبان.